Hello everyone, this is your host and host Mazhar Sitar and welcome to 7 to 9 with Mazhar Sitar and welcome to कल मां कोने कल मां कुछ बाहर हुयुसि इन करे थोरो बिज़ी स्केड्यूल मींस इवेंट्स में लान इन करे सो इन करे न अची सघियुमि पर कल मां जेको हैदराबाद मुंहिंजो फेवरेट आहे बिकॉज़ जाम छोरो मूंखे मुंहिंजी इंस्पिरेशन आहे जाम छोरो न सो आई वेंट ओवर देयर ॾाढो मज़ो आयो थोरो कमकार हो कमु करे उन खां पोइ कल्ह न वियुमि पर अॼु तव्हां सां गॾु आहियूं छंछरु ते तव्हांखे ख़बर आहे के न के गेस्ट हूंदा आहिनि के न के सेलिब्रिटीज़ के न के अहिड़ा माण्हू जिन जो पंहिंजी लाइफ में पंहिंजी जेका हुनजी जर्नी रही आहे उहा सक्सेसफुल रही हूंदी आहे का न का अहिड़ी का शइ कई हूंदी आहे जेका मतिलबु उन मां ज़रूरु सिखणु घुरिजे ऐं अॼु असां वटि हिकिड़ी गेस्ट जेका आहे असां वटि ऐं माना डिफरेंस फील कंदो आहे हाणे त 2 years बैक व्हेन आई मेट हर शी वॉज टोटली डिफरेंट शी वॉज कंफ्यूज़ शी वॉज ॾाढो सिंपल ची मतिलबु पॉइंट टू पॉइंट ॻाल्हाए पई आंसर ॾे पियो जेकॾहिं माण्हू खे यादि आहे त हिकिड़ी शइ पुछी हुई त वॉट इज़ यूर क्वालिफिकेशन या एजुकेशन या शी सेड आई हैव डन BSc दैट शिट ख़तमु उन खां पोइ अॻिते पहुती शी मतिलबु ओके ऐं जेके ॿियूं खोड़ सारियूं शयूं हुयूं त शी डिडंट नो के मतिलबु स्टिल अञा शी नीड्स टू ग्रूम सो अञा ॻाल्हाईंदासीं कचहरी कंदा हालवाल बि कंदासीं फन बि कंदासीं ऐं एक्चुअली असांजो पार्ट आहे कशिश जो KTN जो हिकिड़ो फैमिली जेको आहे चैनल असांजो फैमिली ऐं वी आर द फैमिली and overall she is a wonderful she has a beautiful soul she is very down to earth को attitude नाहे को हू नाहे ऐं सच में when I met हिन जी फैमिली सां जॾहिं मिलियमि मां we done a TVC together but literally ॾाढा सुठा इंसान आहिनि ॾाढा सुठा माण्हू आहिनि बीइंग मतिलबु ई हूंदो आहे न की असां वटि जीअं हिकिड़ा ट्रेडिशन्स आहिनि कस्टम्स आहिनि उन हिसाब सां उहे ॾाढा डाउन टू अर्थ ऐं जेको आहे ॾाढो सुठा ट्रीट करण वारा इवन हा इवन मां हुननि खे पाण चयो त चांहि न पुछी आहे पोइ हुननि जी वालदा चयो आहे आई ट्राई टू रेट एंड तव्हांखे ख़बर आहे मां ॾाढो ब्लंट क़िस्म जो होस्ट आहियां आई कैन आस्क एनीथिंग ऐं अॼु 1 to 1 मज़ाक थींदी मस्ती मज़ाक थींदी क्वेश्चन्स पुछंदासीं अॼु असां सां गॾु आहे मुंहिंजे हिसाब सां हिकिड़ो सिंध में जेको ट्रेंड हुयो टिकटॉक जो जेको ट्रेंड सेट कयो ऐं मां सम्झां थो अलाए केतिरा हज़ारनि जी तादाद में छोकिरा या छोकिरियूं हुनखे ॾिसी करे दे कम ऑन द टिकटॉक सो वन एंड ओनली शी इज़ द ब्यूटी ऑफ द सीन आई वुड से इलाही कल्चर खे प्रमोट कयो हुन पंहिंजे कॉन्टेक्स्ट में वञी करे अॼु असां अक्सा कींजर जमाली लीला तव्हां नालो छा कंप्लीट जेको तव्हां चयो बि रिपीट कयो अक्सा कीअं आहियो ठीकु आहियो मां ऑल वेल नाले जे बारे में पुछां मां ऑल वेल बिल्कुलु फर्स्ट क्लास तबियत ठीकु आहे तव्हांजी बिल्कुलु फर्स्ट क्लास तव्हां नाला अक्सा कींजर कोन कयो अक्सा कींजर जमाली लीला जी व्हाट इज द मिक्सचर ऑफ व्हाई लीला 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 या लीला इट्स लीला लीला जी वो लीला ना रामलीला वाली लीला है लीला ये न पर लगदो ईअं आहे तव्हां अक्सर करे अच्छा इन नाले जे बारे में कुझु ग़लति न ॻाल्हाए वठो तव्हां त तव्हांखे मां पहिरियों ॿुधाए वठां हीउ जेको नालो आहे मुंहिंजे फादर जी ॾाॾी जो नालो आहे अमा लीला जी अमा लीला जो नालो तव्हांजो पहिला जी अमा मिठी जंहिंखे चवंदा तव्हां हा इहो त तव्हां पंहिंजे पहिरियां जेको मां तव्हां सां मुलाक़ात कई तव्हां तॾहिं बि चयो अमा मिठी मूंखे नानी ॾाढो अटैच हो मूंखे अमा मिठी चवंदो हुओ ऐं पैसा मां पंहिंजी नानी सां हाणे बि अटैच आहियां छो त जेके नानियूं ॾाढी हूंदियूं उन्हनि सां उहे अटैचमेंट इलाही वधीक हूंदी आहे लेकिन ॾाढी त मां पंहिंजी कोन ॾिठी नानी सां मां इलाही अटैच आहियां नानी वाकई नानी कॾहिं पैसा चोराए न नानी न मुंहिंजा चोरी कया नानी तव्हांजा चोरी छो कंदी छो न कंदी नानी त नानी ऐं मुंहिंजो असां ॿई फ्रेंड्स आहियूं वी आर जस्ट लाइक अ फ्रेंड्स ऐं मूंखे त फील ई न थींदो आहे त मुंहिंजी नानी आहे छो त जॾहिं मुंहिंजी मदर जी शादी थी इलाही अर्ली एज में थी त मम्मा शादी खां पोइ बि पढ़े पई त जॾहिं मम्मा जा एग्ज़ाम्स थींदा हुया त मम्मा मूंखे ऐं मुंहिंजो जेको वॾो भाउ अब्दुल समी खे नानी वटि छॾे वेंदी पोइ असां नानी वटि हूंदासीं नानी असांखे मतिलबु पालींदी अच्छा वॾो नानी सां ॾाढियूं हिकिड़ी असां वटि हमेशह अक्सर के नाननि जे माण्हू वधीक वेझो हूंदो आहे वेझो हूंदा आहिनि तव्हांखे नाननि नंढपण किथे गुज़ारियो मां हा कहिड़े शहर में मां शुरू खां कराची में रही आहियां लेकिन मुंहिंजी पैदाइश शिकारपुर जी आहे त पोइ तव्हां स्कूलिंग किथे नानी कॾहिं स्कूल वेंदी त तव्हां स्कूल वेंदा अम्मा स्कूल वेंदी त पोइ तव्हां किथे हूंदा नानी किथे हूंदी मुंहिंजी अम्मी स्कूल वेंदी तव्हां जो त एग्ज़ाम ॾियण वेंदी अम्मा जॾहिं असां नंढा हूंदा हुआसीं नंढा किथे हूंदा हुते लाइक व्हेन आई वाज 6 to 5 years old न इयर्स न months old 6 खां 8 महीना जी एंड यू रिमेंबर Yes, 6 खां 8 महीना वारे ॿार खे यादि आहे यादि न आहे मूंखे सभु ॿुधाईंदा आहिनि न इवन मुंहिंजी नानी पंहिंजो मूंखे फीड बि करायल आहे छो त मुंहिंजी जेका मासी आहे उहा मूं जेतिरी आहे मुंहिंजो जेको मामो आहे उहो अब्दुल समी मासी किथे आहे शिकारपुर में मासी कहिड़ा हालनि ख़ुशि आहियो छा नालो मासी मासी जो नालो आई कुड नॉट से इन फ्रंट ऑफ कैमरा अच्छा उहा असां वटि सही सही बिल्कुलु अमा लीला शाबाश अथव हिननि खे पालियो अथव लीला न पालियो आहे अमा लीला ई पालियो मुंहिंजी फादर जी ॾाॾी हुई मां पंहिंजी ॾाॾी बि कोन ॾिठी आहे त मूंखे अमा लीला कीअं पालींदी अच्छा तव्हांजे मतिलबु ॾाॾीअ जो नालो आहे अमा लीला
बाबा जी ॾाॾी जो। अच्छा बाबा जी ॾाॾी जो नालो, बाबा जे ॾाॾी जो नालो लीला ऐं आहे। इहो नालो मुंहिंजे ॾाॾे पंहिंजी माउ जो नालो मुंहिंजे मथां रखियो। हाँ हाँ हाँ। वेलकम बैक मज़र। आई एम कंफ्यूज ऑल व्हाटएवर जेको भी मुझे नालो मुझे ॾाॾे रखियो पंहिंजी अमड़ जो। इट्स क्लियर नाउ। आई गेस कि इट्स क्लियर। इट्स क्लियर। अच्छा तव्हां नालो ॾाॾे रखो। वेल तमामु सुठो। ॿियो कीअं आहियो? ठीकु आहियो? ख़ुशि मां आहियो? बिल्कुलु ठीकु आहियां। त मां नंढड़ी हुयमि, असांखे धकु लॻो नंढे में? मूंखे धकु हणंदी बि हुयमि, खाईंदी बि मथे हुयमि, बिकॉज़ आई वाज अ सो नॉटी चाइल्ड। अच्छा मां इलाही शैतान हुयमि ऐं हींअर बि शायदि आहियां, काथे न काथे शरारतूं कंदी आहियां, लेकिन खाईंदा ॾाढो हो यार। आऊं तव्हांजो खाइण ॾिठो आहे न, ॾाढो था खाओ तव्हां। अच्छा माशाल्लाह। लेकिन केक अचे, बिस्कुट अचनि, चांहि अचे, जेका बि खाईंदा तव्हां ॾाढो। अच्छा खाईंदी ॾिसो, खाईंदी बि आहियां, खाराईंदी बि आहियां, इन ॻाल्हि खां तव्हां बि एग्री कंदा? इहा ॻाल्हि मंदी आहे। तव्हांजी वालिदा जेको आहे हुनखे चएसि जेको आहे भला तव्हांजे घर असल में छा हुयो, घर में कमर्शियल हुयो त मम्मा खे, तव्हांखे बि ख़बर हूंदी त तव्हांखे मां चयमि त सभिनीनि खे ड्राइंग रूम में खराए वेठो छो त मां चवां पई त मम्मा वारा जेके आहिनि इन शइ खां थोरो परे रहनि, त मम्मा खे ख़बर न हुई ऐं आई वाज बिज़ी इन दैट वर्क कि असांखे बिज़ी हूंदा ई न आहियो तव्हां न कमर्शियल सच में बिज़ी तव्हां सदाईं फ्री हूंदव, बिज़ी किथे हूंदव? तव्हां लॻे थो मूंखे घणो स्टॉक कंदा आहियो। न न स्टॉक आऊं कॾहिं कयो ई न ज़िंदगी में। तव्हां आई स्वेयर टू गॉड कॾहिं तव्हांखे पोइ तव्हांखे ख़बर की पई मां बिज़ी बट जनरली तव्हां जेके माना हूंदा आहिनि न प्रिटेंड कंदा आहिनि तव्हां बिज़ी, बट यूजुअली दे आर फ्री। न न तव्हांखे की ख़बर पई मां बिज़ी हूंदी आहियां? मां जेको तव्हां हिकु ॾींहुं स्पेंड कयो कमर्शियल में त आइडिया थी वियो तव्हां केतिरा। उहो त जॾहिं महिल मूंखे ख़बर आहे त मूंखे अॼु इहो कमु करणो आहे त मूंखे उन में कहिड़ा कहिड़ा कम कंदव? चलो ठीकु आहे बिज़ी आहे त कम कहिड़ा कहिड़ा कंदव? मां तव्हांखे ॿुधायां, तव्हां हिकिड़ी ॻाल्हि चई इंट्रो में त उनखे मां क्लियर करे वठां त तव्हां पहिरियों तव्हां पंहिंजे ब्लंट थियण जी ॻाल्हि कई त मां इलाही ब्लंट खे सम्झो आहियां। मां चांहि घुरी पोइ हुननि जी वालिदा चयो मां अरेंज थी कयां। आऊं तव्हांखे मज़ाक थो कयां, आऊं हिकिड़ी चवां थो सीरियसली, मां इहा बि ॻाल्हि कई त तव्हां सच में ॾाढा सुठा आहिनि। सुठा मां हिकिड़ी जवाब, तव्हां मूंखे जवाब, व्हाई यू आर नॉट मेक मी टू स्पीक समथिंग? ओके से समथिंग, ओके से समथिंग। त ॻाल्हि इहा हुई त तव्हां चयो त मां पंहिंजी मदर खे टाइम रखां पई एंड आई वाज बिज़ी इन दैट वर्क जो हमारा कमर्शियल था, जेको असांजो कमर्शियल हुयो, त उन में मूंखे विसरी वियो त तव्हांखे चांहि मानी पाणी हर शइ मूंखे अरेंज करणी आहे। अरेंज न आहे करणी, तव्हां कयो बि न, करणो बि न, जनरली कस्टम्स जॾहिं महिल मम्मा आई त ॾिसो कस्टम्स तॾहिं हूंदा त जॾहिं असां सीरियस इशू आहे न, मज़ाक तो क्या भाई। मां बि तव्हांखे हिकिड़ी जवाब ॾियां थी त जॾहिं महिल तव्हां आयो त मम्मा खे तव्हांजी मां मुलाक़ात कराई, मम्मा खे चयमि त मज़र सां मिलो, त पोइ तव्हां मम्मा खे चयो त मयार निधी इलाही प्यार सां लाइट नोट में अगर मां तव्हांखे पंहिंजी मदर सां इंट्रोड्यूस कयां थी त मतिलबु थोरा फैमिली टर्म्स असां जनरेट थी वेंदा। त पोइ मम्मा चयो त हाणे तो अक्सर तूं ईअं छो कयो, त मम्मा मूंखे थोरा धड़का ॾिना। पोइ जेको बि So wonderful, very good, you are doing amazing. So how is your TikTok life? What is the difference between TikTok life and TV medium and TikTok में? हाणे तव्हां ॻाल्हाए सघो था, ॿुधाए सघो था, TV जे मीडियम में ऐं TikTok जे मीडियम में what is the difference between? 6 महीना थी विया आहिनि त मां TikTok यूज़ न पई कयां छो त आई हैव डन माय कॉन्ट्रैक्ट विद सम ऐप, और उन जे अलावा त मां TikTok बि यूज़ न पई कयां। TikTok नथा यूज़ कयो हाणे तव्हां? मतलब आई कैन अपलोड मोर देन 4 वीडियोस ऑन TikTok इन अ मंथ, उन खां अलावा न। त TikTok त फ़िलहाल यूज़ बि कोन पई कयां। अच्छा जी। दे आर अर्निंग मी सो वेल, जंहिंसां मां कॉन्ट्रैक्ट कयो आहे। त TikTok ऐं मीडिया जी फील्ड में इहो फ़र्क़ु आहे त TikTok ते तव्हांजी पंहिंजी मर्ज़ी हूंदी आहे, बट इफ़ यू आर डूइंग वर्क इन मीडिया, इन प्रॉपर मीडिया, उनमें तव्हांखे इहो ॾिसणो पवंदो आहे त हिकिड़ो टीम वर्क आहे, हर कंहिंखे पंहिंजो कमु करणो हूंदो आहे, त इहो फ़र्क़ु आहे। इहो फ़र्क़ु आहे बस, दैट्स इट। मतिलबु ईअं आहे त इहो त लाज़मी न आहे त मुंहिंजो TikTok हर कोई ॾिसंदो, लेकिन TV ते शो त हर कोई ॾिसी थो सघे। बिल्कुलु। अच्छा अक्सर हिकिड़ी शइ पुछणु थो चाहियां, जस्ट वांट टू नो बिकॉज़ हर माण्हू डिफरेंट आहे, हर माण्हू जी पंहिंजी आइडेंटिफिकेशन आहे। रेंडमली पुछणो थो चाहियां, मतिलबु तव्हां जेकॾहिं तव्हांखे लॻे थो सक्सेस जो रीज़न कहिड़ो आहे, मतिलबु तव्हां सम्झो यार मूं वटि ही रीज़न आहे मां हिनखे सक्सेसफुल आहियां। एवरीवन हैज़ अ डिफरेंट and my mother's place. You are not on the stage. Your parents supports and thank you so much for giving me the award. But randomly just asking, what is your perception? Whatever right now I am, I'm thankful to Allah. शायद माने से भी काबिल ना है, शायद माने से भी काबिल ना है, लेकिन whatever I am right now. I'm talking about the performance, your features, your outlook, your trying to choose. You are asking about my future life. I'm not going to ask. I'm going to ask your future life. I'm just asking what is your reason? Not behind the success यार, मुझे लुक सुठा आहिनि, या मां एक्टिंग सुठी थो कयां, या मां एक्सप्रेशन सुठा थो ॾियां, या मां कमु थो कयां, को हूंदो न अहिड़ो को रीज़न कहिड़ो आहे तव्हां सक्सेसफुल हुजण जो, रीज़न कहिड़ो आहे, इहो पुछणु चाहियां।
एड़ो असच आई डोंट फील के एड़ो हर माण्हू खे पंहिंजी पीउ मां जी दुआऊं आहिनि, हर माण्हू जेको आहे अलाह जो जी ॾिसो माउ पीउ जी जेका दुआ हर माण्हू सां गॾु हूंदियूं आहिनि त तॾहिं उहो कुझु न कुझु थींदो आहे। पोइ तव्हांजो जेको कामयाबी जो रीज़न आहे तव्हां पीउ माउ जी चवंदमि मां इहो न चवंदमि त मां एतिरी क़ाबिल आहियां या समथिंग लाइक दैट, नो, ऑल बिकॉज़ ऑफ माय पेरेंट्स। ओके वेल सुठी ॻाल्हि। सो टिकटॉक जी लाइफ खे कीअं पिया जेके टिकटॉक ते आया हुआ ॾाढा मुंहिंजे हिसाब सां यू हैव द मिलियंस फॉलोअर्स, मिलियंस पीपल लाइक यू, मतिलबु वेंदा त कीअं लॻे थो पंहिंजे फैंस खे डील कीअं कंदा हो? यू कैन साइलेंट करे छो, साइलेंट ई आहे ऑलरेडी मोबाइल तव्हांजी, एजाज़ जी फ़ोन आहे। हा एजाज़ न ए जे मां पंहिंजे फैंस खे मतिलबु जॾहिं बि मुंहिंजा जेके फैंस आहिनि मूंसां मिलंदा आहिनि, इवन मां किथे बि हूंदी आहियां गाॾी बि हलाईंदी आहियां, अगरि कोई फैन मुंहिंजे पोयां बि अची वेंदो आहे न हॉर्न वॼाईंदो गाॾी बीहारे त मां आई यूज़ टू स्टॉप माय कार बिकॉज़ आई रिस्पेक्ट ईच एंड एवरी फैन ऑफ माइन, बिकॉज़ वट एवर आई एम बिकॉज़ ऑफ दैम। वेरी गुड दैट्स और इंसान अगर कुछ भी हूंदो आहे त उन जेके माण्हू हूंदा आहिनि उनजो प्यार हूंदो आहे उनजी वजह सां ठहंदो आहे। अगर मां उन्हनि सां बदतमीज़ी कयां, उन्हनि खे इग्नोर करे ईअं अॻियां हली वञा त पुठियां छा चवंदा? तमामु सुठी ॻाल्हि आहे। अच्छा हाणे त मतिलबु रहो था, हाणे टीवी खां पोइ केतिरनि माण्हुनि जो फीडबैक तव्हांखे मिलंदो? जॾहिं टीवी ते तव्हां आयो, टीवी ते शो स्टार्ट कयो, हाणे तव्हां पीटीवी ते बि शो कयो पिया। हा, अगरि मां तव्हांखे जेन्युइनली ॻाल्हि ॿुधायां, सची ॻाल्हि ॿुधायां त जेके मुंहिंजा फैंस आहिनि न उन्हनि खे अलाए छो न वणंदी आहे इहा ॻाल्हि त मां टीवी में कमु कयां। अच्छा, जेन्युइनली अगरि मां सची ॻाल्हि कयां, लेकिन कुछ फैंस आहिनि जेको इंतज़ारु कंदा आहिनि मुंहिंजे शोज़ जो, लेकिन मेजॉरिटी में ईअं आहे त उन्हनि खे इहा ॻाल्हि नाहे वणंदी। अच्छा, मेजॉरिटी में न आहे वणंदी। अच्छा, लेट्स टॉक अबाउट टीवी। मां तव्हांखे इन जो बि हिकिड़ो रीज़न ॿुधायां त असां वटि जेको कॉन्सेप्ट आहे न इहो ठहियलु आहे त जेका मीडिया जी लाइफ आहे, मतिलबु जेको बि आहे उनखे माण्हू इलाही ग़लति नेगेटिव वे में वठंदा आहिनि, लेकिन मां जॾहिं कमु कयां थी ऐं मां ॾिसां थी त अहिड़ी काई शइ न आहे त मां सभिनीनि खे ईअं चवंदसि जेको परसेप्शन आहे दे शुड चेंज द पर्सन। आई नो इट वेरी वेल बिकॉज़ आई ओन दिस मीडिया, आई ओन दिस चैनल, आई हैव सीन सो मेनी मतलब I know that everything what's going on in Hyderabad, what's going in the parties, and there is a lot of the groups and the lobbies and 10 to 15 boys and girls, they have the lobbies. They come to talk to each other, they have the parties, and why they are everything is like okay, this is an open door policy, and that's a wrong perception of the media. This हाणे अलाई परसेंट चेंज भी थी वियो आहे, इहो मतिलबु अलाई घटि माण्हू हाणे हिनखे नेगेटिव था वठनि, लेकिन मां इहो चवंदमि त अगरि तव्हांजो फैमिली जो को ॿार छोकिरो छोकिरी कमकार करे थो त उनखे रिस्पेक्ट ॾियो। मतिलबु अलाई मां इहे ॾिसंदी आहियां जेके शोबे सां तालुक़ रखंदा आहिनि न उनखे पंहिंजी फैमिली वारा न अलाई हकार जी नज़र सां ॾिसंदा आहिनि। दैट्स अ रियली ridiculous. Never happened to us. Even never happened to me and never happened to my. When this happened, but not happened to me. Even not happened to me. I march on this one to क्या ना? So let's have a break. Break पड़ो कैमरा में लोग करके। गाड़ी में मतलब था नोड़े break खापो मतलब अकेले होते चतो माँ बनिया भाई। So welcome back, yes, welcome back. So कचरी वाले पे अक्सा था, so अक्सा बड़ी ड्रामा कोई ना, trust me. बड़ी ड्रामा। अच्छा मतलब तमाम टिकटॉक सी कम्युनिटी या आर्टिस्ट वार्टिस्ट है वध में डालूं के रंग दो आई छोकरी जगह है कोई भी ना छोकरी because we know each other शैन के बराबर मने करे निकरी वने के डाड़ आ रही है एक बेके ने चंगी तरह जड़न का सुनाणींदा हूं त को भी न तोणी सके न तोणी ता इसमो के डाड़ ही आहे जरूरत कई आ के डाड़ आणी उनके ता दिखायो जाई न नालो सड़ो ता खणो न सड़ो ना खण नालो बस एकड़ो फर्स्ट गाल ॿुधाई ताकि ये गाल अॼु छो याद आई है ये जनरल क्वेश्चंस हुया मुझे मैंने पूछा तो जनरल ना ना कहीं डाड़ आई न कहीं गिला बुराई कई जे ता पक्तो जे कहीं सेट ते कारू गाल को पंद ॾिसो मां अलाई गिलायूं ॿुधी आहियां अलाई ॻाल्हियूं ॿुधी आहियां मूंखे मतिलबु चिट्टा चिट्टा लेक हूंदा न चिट्टा चिट्टा प्रूफ भी मिलदा है सही ॿुधायो सच्ची में अच्छा लेकिन मां छा कंदी आहियां आई यूज्ड टू इग्नोर मां हली ना है न छो त मां अलाई कुछ करे थी सघां लेकिन चवंदा आहिनि अगरि तव्हां पंहिंजो जेको फ़ैसिलो अलाह साईं जे हथ में छॾींदा आहियो न सही पोइ उहो सही हूंदो आहे अच्छा असां वधि छा कंदासीं हिकिड़ी अहिड़ी का शइ वधि में तव्हां पंहिंजे बारे ॿुधी जेका वधीक हर्ट कंदी हुजे हरू भरू हिकिड़ो र्यूमर मुंहिंजे बारे में इज देयर एनी र्यूमर मुझे बारे में जी जी तां जे बारे में तां अक्सा किंजर जमाल लीला जे बारे में मां रोज़ हिकिड़ो नओं र्यूमर ॿुधंदी आहियां त हर्ट मूंखे सभी कंदा आहिनि छो त जेका शइ न हूंदी आहे ऐं मूंखे ख़बर बि न हूंदी आहे मां पंहिंजे बारे में ॿुधंदी आहियां त मूंखे हर उहो र्यूमर हर्ट कंदो आहे
हट कंदो सो वेरी गुड अच्छा एड़ी का तव्हांखे लॻे टिकटॉक्स में सिंध में खोड़ सारी छोकिरियूं आहिनि जेके तमामु सुठो कमु कनि पियूं सुठा टिकटॉक्स ठाहिनि इज़ देयर एनीवन तव्हांखे लॻे थो हीअ मुंहिंजी कॉम्पिटिटर आहे ऐं तव्हांखे लॻे थो हीअ तव्हांखे टफ टाइम ॾेई सघे थी ऐं इज़ देयर एनीवन ॾिसो इहो उहे माण्हू जेलसी थींदी आहे इहा हिकु प्रोफेशनल इहा हेल्दी कॉम्पिटिशन आहे ॾिसो अगरि जेलसी वारी मां हुजां त मुंहिंजी सिहत अहिड़ी न हुजे हा छो जेलसी वारा माण्हू परे खां पधरा हूंदा आहिनि न खोड़ सारा माण्हू न जेलसी वारो माण्हू परे खां पधरो हूंदो आहे जेलसी सब कंदा हो छोकिरियूं तव्हां खां बि जेलस न हूंदा हो मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो इहो उहो माण्हू सोचींदा हूंदा आहिनि जेके एहसास कमतरी जा शिकार हूंदा आहिनि त मूंखे को माण्हू टफ टाइम ॾींदो अगरि तव्हां पंहिंजो जेको कमु कयो था उन ते फोकस कंदव न त तव्हां पंहिंजो कमु करे सघंदव अगरि तव्हां सोचींदव न त तव्हां जेको कॉम्पिटिटर आहे त पोइ तव्हां जेको पंहिंजो बि कमु कयो था न उन में बि फेल थी वेंदो बिल्कुलु इहा पर इहा जनरल फील थींदो तव्हांखे जेलसी थींदी आहे न कि तव्हांखे जेलसी न थींदी आहे मूंखे जेलसी न आहे कॾहिं बि कंहिंखां जेलसी कोन थींदी असांजे पूरे खानदान में कंहिंखे बि न आहे थींदी मां खानदानी ॻाल्हि कयां मां ॿुधायां थी जेनेटिकली बि हूंदो आहे न त असांजे खानदान में को बि कंहिंखां बि सड़ंदो ई न आहे तॾहिं सभु सेहतमंद आहियूं माशाल्लाह सेहतमंद हाणे तव्हां ख़ुदा खे वञो अम्मा खे बि ॾिठो आहे तव्हांखे बि ॾिठो आहे जेलसी तव्हांखे कंहिंखां न थींदी आहे को कॉम्पिटिटर फील न थींदो आहे हीअ कॉम्पिटिटर आहे माना मुमकिन आहे मां वधीक 2 सालनि खां 3 सालनि खां मुमकिन आहे कॉम्पिट करे डिफीट करे वञे न कॉम्पिटिशन कंहिंसां मां लाइक कोई बि माण्हू मतिलबु असां नंढा बि हूंदा आहियूं स्कूल लाइफ में बि हूंदा आहियूं त असांखे सेखारियो वेंदो आहे हू फर्स्ट अची वेंदो तोखे अचिणो आहे हू सेकेंड अची वेंदो मतिलबु हू प्रमोट थी वेंदो अगली क्लास में वेंदो तूं फेल थी वेंदे असांजो कंहिंसां कॉम्पिटिशन न आहे अगरि असां कुझु बि कयूं था न पंहिंजे लाइ कयूं असां इहा कॉन्सेप्ट पंहिंजे ज़हन मां करे छॾींदासीं न कॉम्पिटिशन आहे कंहिंसां पोइ ज़िंदगी थोड़ी आसान थी वेंदी ऑफ कोर्स आसान थींदी पर जनरल हिकिड़ो परसेप्शन आहे फील्ड में लेकिन छोकिरियुनि जे बारे में वधीक मशहूर आहे त छोकिरियूं जेलस वारी नेचर रखंदियूं आहिनि लेकिन मां तव्हांखे ॿुधाईंदमि अॼुकल्ह छोकिरा बि पाण में हिक ॿिए खां वधीक सड़नि था छोकिरनि में चलो छोकिरनि जी ॻाल्हि हुजे तव्हां सां ॻाल्हि कई हुजे जस्ट चलो तव्हां बि त आर्टिस्ट आहियो हाणे न न अहिड़ो कुझु बि न आहे न त तव्हां ॿुधायो जो त तव्हांखे हिकु शइ अपडेट ख़बर आहे त जस्ट से समथिंग न न मां हिकिड़ी ॻाल्हि कई छोकिरा बि कनि था न मां जेलसी जी ॻाल्हि ते न चयो उहो मां तव्हांखे गिला जी ॻाल्हि ते चयो चलो गिला केरु कंदो छोकिरी आहे छोकिरी गिला थोरी गॉसिप थी वञे मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो तव्हां जेको चाहियो था उहो त कोन थींदो त अॻियां तव्हां सां जेको वेठो आहे तव्हां शायदि सुञाणो नथा अल्लाह यार कुझु गॉसिप क्वीन का आहे जेका वध में सॼी गॉसिप क्वीन्स मां उन सां कंदमि जेको मूंखे ख़बर हूंदी त उहो गॉसिप जे लाइ मूंखे कुझु ॿुधाईंदो हाणे सिर्फ़ु हिकिड़ी शइ ॾियां छो ओह माय गॉड मूंखे बि त मिले न बिल्कुलु तव्हांखे मिलंदो मतिलबु अहिड़ो कुझु न मिलंदो प्रॉमिस आई एम 100% श्योर अबाउट दैट आई एम नॉट गोइंग टू टेक एनीथिंग फ्रॉम यू मतलब तव्हांखे कुझु पुछणु चाहियो त इवन आई डोंट हैव एनीथिंग टू टेल यू न मतलब मूं वटि अहिड़ी का शइ हूंदी न आहे बिज़ी मां ओन शइ न आहे न तव्हांखे ॿुधाए मूंखे ख़बर आहे खोड़ सारियूं शयूं आहिनि तव्हां सभु अची करे तव्हां ॿुधाए न कुझु बि न हूअ गॉसिप केरु कंदो आहे गॉसिप पॉज़िटिव ई यार गॉसिप हितों जी ॻाल्हि हुतों जी ॻाल्हि हीअं ॻाल्हि हुतां जी ॻाल्हि ॾिसो मां अगरि मां ॿिए कंहिंजी ॻाल्हि छो कयां मां पंहिंजी ॻाल्हि कयां त मां हितां जी हुतां जी जेको आहे पंहिंजे अगरि मूंखे करणी बि आहे न काई बि ॻाल्हि त आई यूज़ टू डू विथ माई मदर because I do trust her न गिला न अम्मा न कंदी कंहिंसां बि ॻाल्हि न अम्मा त कंदी न आहे कंहिंसां गिला के त कंदो जेको राज़ सबूर गिला कंदी आहे न मुझे हिकिड़ो ॻाल्हि ॿुधायो जेका ॻाल्हि जा जेको राज़ त पाण नथा संभाले सघो त ॿिए खां छो था तवक़ा रखो रोज़ पढ़ंदो अगरि मां तव्हांजी गिला कंहिंसां कई हूअ अची तव्हांखे ॿुधाईंदो फ़ाइदो छा अच्छा ईअं थियो आहे न माना ईअं थियो आहे कॾहिं तव्हां कई मां न बि कयां त माण्हू कंदा ॿियनि जी मतिलबु तव्हां ख़बर पइजी मां हिन गिला खे आख़िर साम्हूं अची आमनो साम्हूं थियो हुजे कॾहिं अहिड़ो कुझु बि न थियो कुझु बि न ऐं तव्हांखे लॻे थो त तव्हांजी माण्हू गिला कंदा हूंदा इलाही कंदा हूंदा बिल्कुलु कंदा हूंदा छो त कहिड़ी शइ खे वधि में तव्हां ॾिसो चवंदा आहिनि त माण्हू इंसान जेको आहे न चवण त न घुरिजे माण्हू राज़ी अलाह खां बि न हूंदा त मुंहिंजे त का इमोशनल करे छॾी यार इमोशनल कर दिया बंदे ने माण्हू मां छा शइ आहियां जो माण्हू मुंहिंजी गिला न कंदा मुंहिंजे त का एतिरी औकात हैसियत न आहे गिला माण्हू मुंहिंजी अच्छा अक्सर तव्हां इहो प्रिटेंड कंदा हो तव्हां फॉलो बि बख्तावर खे कंदा हो छो मां तव्हांखे चयुमि त तव्हांजे शो में मुंहिंजी फेवरेट आहे ऐं फेवरेट न हूअं ई तव्हां चयो आहे 10 दफ़ा मूंखे हूअं ई चयो आहे मां तव्हांखे चयो मुंहिंजी फेवरेट आहे मां हुनखे ॾिसो फॉलो छा में कंदमि हू त टिकटॉकर आहे कोन ठीकु आहे तव्हां ॻाल्हि मूंखे फसायो न मूंखे हर शइ यादि आहे वट टू वट ठीकु आहे तव्हां अॼु मां फसाईंदमि कुझु हुआ ही नहीं ऐसा तो कुछ हुआ ही नहीं ऐसा कुछ होगा भी नहीं ऐसा कुछ होगा भी होने भी नहीं देंगे बिल्कुलु होने भी नहीं देंगे ॾाढी रेस्पेक्ट अच्छा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां मां सर्च थो ॻाल्हायां सर्च दिलि सां थो ॻाल्हायां
तव्हां ॾाढा सुठा इंसान आहियो, तव्हांजी फैमिली ॾाढा सुठा आहिनि, ऐं जॾहिं मिलियोसि तव्हां मूंखे ॾाढा काइंड ॾाढा डाउन हीअ तव्हां सां जेको मज़ाक कयां थो ऐं हिकिड़ी हुजत में कयां थो, मूंखे ख़बर आहे तव्हां इन शइ खे अंडरस्टैंड कयो था, हिकिड़ो फन था क्रिएट कयो, पर पोइ बि गिला थोड़ी थी वञे आया हो त कुझु न कुझु। मां बि होस्ट आहियां, इन्ही चैनल जी आहियां, ठीकु आहे। यू कैन आस्क, ओके चल हाणे तव्हां पुछो मूंखां। अक्सर मांखे तव्हांजी इजाज़त खपे बि कोन पई, मां उहो बि पुछां पई, तव्हांखे लॻंदो आहे त कोई तव्हांखे किराए करे अॻियां निकिरी ईंदो? नो वन, बिकॉज़ मूंखे ख़बर आहे मूंखे कोई न। यू बिलीव इन योरसेल्फ? आई बिलीव ऑन, बिकॉज़ मूंखे ख़बर आहे दुनिया में 7.6 बिलियन आबादी आहे ऐं 7.6 बिलियन माण्हुनि जी फिंगरप्रिंट्स आहिनि, आई टोटल आई बॉल्स डिफरेंट आहिनि, को बि मुंहिंजो न आहे, मां जेतिरो बि जीअं बि ओके आहे, ओके विद दैट। ऐं तव्हांखे छो न लॻंदो आहे इहो त ओवर कॉन्फिडेंट ॻाल्हि थी? व्हाई वुड आई हाणे मां त तव्हां त हुजे में मज़ाक हा हा बिल्कुल, मां जवाब तो ॾियां, जवाब तो ॾियां। न न तव्हां सीरियस थियो पिया? न चवां तो न सीरियस कोन थियणो आहे। चलो हाल पुछो पुछो। हा, तव्हांखे लॻंदो त तव्हां खां कोई सड़दो हूंदो? हा हा, छोकिरियूं या छोकिरा वधीक सड़दा? छोकिरा, छोकिरियूं सड़दा, दे लव मी, गर्ल्स लव मी, आई नो। को न बि ॿुधाए मूंखे ख़बर आहे मुंहिंजा फैंस कहिड़ा आहिनि, इंटरनली फैंस आहिनि, मूंखे ख़बर आहे, आई नो देम वेरी वेल, बिकॉज़ आई एम डूइंग, कोशिशि कंदो आहियां सुठो कमु कयां, आई रेस्पेक्ट एवरी गर्ल, ऐं मूंखे पंहिंजी ख़बर आहे करियर जी, कॾहिं कंहिंसां ग़लति न कयो आहे त डेफिनेट आई नो दे लव मी वेरी मच एंड दे रियली दे फाइंड। पोइ छोकिरा सड़दा आहिनि? ना उहा ॻाल्हि छो था पुछो त जंहिंजो जेका सवाल ई न आहे त छोकिरियूं मूंखे लव कंदियूं ने? तव्हां ॿुधायमि तव्हांखे न, तव्हां पुछो न छोकिरा छोकिरियूं, सवाल तव्हांखे पाण यादि बीहे थो। मां तव्हांखां पुछियमि त तव्हां केरु सड़दा? तव्हांजो छोकिरा, त पर छोकिरनि जे बारे में ॻाल्हायो त छोकिरी न काॾे हलिया आहियो? ॿुधायां थो, तव्हां पुछो न मूंखां बाबा, छोकिरा या छोकिरियूं, छोकिरनि जे बारे में ॿुधायो। छोकिरा तव्हांखां सड़दा आहिनि, केतिरा क्लोज आहिनि तव्हां सां? वो इलाही क्लोज आहिनि मूंसां। गॾु मानी खाईंदा आहिनि? खाराईंदो आहियां डबली मानी। मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, हा, जंहिंसां गॾु असां वधीक अटैच हूंदा आहियूं न, आई एम नॉट टॉकिंग अबाउट फैमिली, न न सही चवंदा आहिनि तव्हांजो जेको सभिनी खां सुठा दोस्त हूंदा आहिनि उहे ई तव्हांजा वॾा दुश्मन हूंदा आहिनि। इहा हक़ीक़त आहे, थींदा पोइ छा कजे, यू हैव टू डील विद एवरीवन एंड यू नो बेटर, पार्ट ऑफ लाइफ। ऐं तव्हां त माशाल्लाह हिते तव्हां इलाही काइंड आहियो, तव्हां डाउन टू अर्थ आहियो, ऐं तव्हां सां त खोड़ सारा माण्हू गॾु हूंदा आहिनि, हिन में को बि डाउट न आहे, ऐं यू बट यू नो व्हाट मां लाइफ में इहो सिखियो आहे त ॿ शयूं आहिनि लाइफ में न। मूं वटि हिकिड़ो शायदि वॉलपेपर आहे जेको हमेशह मुंहिंजो सेव हूंदो आहे मोबाइल में, इहो ई हूंदो आहे, मुंहिंजे लाइ इहो सोर्स ऑफ इंस्पिरेशन हिकिड़ी मुंहिंजी फूड आहे, उहो तव्हांखे ॾेखारियां थो मां। ऐं ॿियो इहो त मूंखे जेलिसी इज़ अ वर्स्ट डिज़ीज़ आहे हिकिड़ी, ठीकु आहे, जेलिसी में माण्हू पाण सफ़र कंदो आहे, ऐं शइ खे पॉज़िटिव थी करे, ठीकु आहे न, ऐं ऑलवेज़ ट्राई टू बी अ गिवर, ऐं मां कोशिशि कंदो आहियां गिवर थियां। मूंखे ख़बर आहे जेकॾहिं को माण्हू मूंखे अॼु लाइक थो करे ऐं हीअ कुझु बि न आहे ऐं मुंहिंजी अचे थो हेल्प करण लाइ, मूंखे चवंदो आहे त मुंहिंजी हेल्प कयो, त आई लाइक यू सो मच, आई एम बिग फैन ऑफ यू, ब्ला ब्ला ब्ला, आई लाइक यू सो मच, तव्हां ॾाढो सुठो कमु पिया कयो, तव्हां हीअं पिया कयो, ऐं मां सिर्फ़ु हेल्प इन करे कंदो आहियां त मां मुंहिंजी कंहिं हेल्प कई, मां कंहिंजी हेल्प कयां, मुंहिंजो हिकिड़ो फ़र्ज़ु आहे। ऐं सडन फ्यू मंथ्स आफ्टर फ्यू मंथ्स बैक इफ ही चेंज थो थी वञे, आई डोंट माइंड, मुंहिंजो कैरेक्टर आहे, मां आहियां उअं ई कंदो आहियां, मां हमेशह ज़िंदगी में इहो सिखियो आहे त बाबा तव्हां गिवर थियो, ऐं गिवर थियणु ॾाढो सुठी ॻाल्हि आहे, टेकर न थियणु घुरिजे, गिवर थियणु घुरिजे, दैट्स अ वंडरफुल, दैट्स अ ब्यूटीफुल जेको हिकिड़ो फॉर्मूला ज़िंदगी जो। बाक़ी फन था कयूं त तव्हांजी बि ॿुधी आहे, तव्हां गिला कंदा आहियो ॾाढी माण्हुनि जी? मां गिला कंदी आहियां, बिल्कुलु कंदी आहियां, बिकॉज़ अगरि कोई चवे थो त मां कंहिंजी गिला न कंदो आहियां, अगरि तव्हां बि ईअं चओ था त मां कंहिंजी गिला न कंदो आहियां त तव्हां मुंहिंजो ज़िम्मो न खणो, पंहिंजी ॻाल्हि न, मां ॾिसो जीअं तव्हां मुंहिंजो ज़िम्मो खयो ईअं मां बि सबूर भाई देख रहे हो, ॾिसो ईअं चओ त हुजत आहे न, हुजत आहे, सही आहे, हुजत मुंहिंजे मथां बंदूक रखियल आयो, बंदूक हलायो, हा हलायो हलायो, हुजत उहे बि अजाई हूंदी आहे, तव्हां बि करे था सघो, मां बि करे थी सघां, त बिल्कुलु कंदी आहियां गिला। वधि वधि कहिड़ी टिकटॉकर जी गिला कंदा आहियो या आर्टिस्टनि जी? अच्छा, मूंखे आर्टिस्टनि जे बारे में थोरो ॿुधायो प्लीज़, मूंखे जनरल पर्से, तव्हां नवां आया आहियो, साल 2 साल थी विया आहिनि, तव्हां चलो सीनियर आहियो, एतिरो कंहिंसां सड़दियूं आहिनि तव्हां छोकिरियूं हिते? ॾिसो मां तव्हांखे हिकिड़ी जनवरी ॻाल्हि ॿुधायां, जेतिरी बि आहिनि तव्हां ॾिसी करे फील थींदो हुजे त हीअ माना सड़े, फील मूंखे कीअं थींदो फील, जॾहिं वरी मां कंहिंसां एॾी दोस्ती बि न आहे कई, ख़बर सॼी आहे तव्हांखे। आई डू रिस्पेक्ट एवरीवन, whoever it's my junior or senior, right. I do respect everyone. Who's the junior, by the way? I don't know who's the junior. तव्हां कहिड़ी ख़बर मता हुजन? Man, I just want to know who's the junior. मतलब मां junior तव्हां खां पोइ ते अक्सर खां पोइ असां त को टिकटॉकर आहे न जो कम हुजे, तव्हां सिर्फ हिन जी ॻाल्हि न कई, तव्हां टिकटॉक जी बि ॻाल्हि कई, ॻाल्हि कई टिकटॉक राइट, त तव्हांखे यादि बीहे थो त तव्हां कहिड़ो सवाल पुछो था, तव्हांखे यादि बीहे थो? अच्छा जेके व्यूअर्स न वन ॾिसंदा हरू माना ॻाल्हि काॾो ॾी ॻाल्हि, अच्छा जूनियर पुछण जा सीनियर जूनियर, चलो ठीक है न ॾिसो सीनियर जूनियर जी ॻाल्हि मां तव्हां ओवरऑल पुछी तॾहिं मां कई, लेकिन अगरि जेके आर्टिस्ट आहिनि सभु पंहिंजो कमु सुठो था करनि, हर कंहिंखे पंहिंजो हिकिड़ो आर्ट अलाह साईं ॾिनल आहे, अलाह साईं जी तरफ़ां आहे, हर को पंहिंजे पाण में बेस्ट आहे, एवरीवन इज़
talented in his own way, in her own way. त को मूंखां छो सड़दो ऐं मूंखे न लॻंदो आहे त कोई मूंखां सड़दो हूंदो। अगरि कोई सड़दो आहे त मां इहो चवंदसि, हाँ छा मां इहो चवंदसि त जेका इज़त अलाह साईं मुंहिंजे लाइ लिखियलु हूंदी मुंहिंजे नसीब में उहा मूंखे मिलंदी ऐं जेका इज़त तव्हांजे लाइ तव्हांजे नसीब में तव्हांखे लिखियलु हूंदी उहा तव्हांखे मिलंदी छो त इहे शयूं अलाह साईं जी तरफ़ां बिल्कुलु। अच्छा हूं कहिड़ी माना बॉलीवुड जी पर्सनैलिटी या लॉलीवुड जहिड़ी का आर्टिस्ट आहे जंहिंखे फॉलो कंदा आहियो इन हर ओन वे? हाँ ओन वे में फॉलो कंदा आहियो तव्हांखे सम्झी त विया हूंदो थोरो डेमो ॾियो थोरो न कंहिंखे फॉलो न कंदा? न अगरि तव्हां मुंहिंजी टिकटॉक्स बि ॾिसो छो त मुंहिंजी सुञाण तव्हांखे उतां ई मिलंदी जेका शइ मां कंदमि त तव्हांखे पाण खे फील थींदो त हिकिड़ी कंहिंखे बि फॉलो न कयल आहे कंहिंखे न फॉलो ओवरऑल माना पुछां त हिकिड़ी इंस्पिरेशन त न फेवरेट पर्सनैलिटी चओ त बख्तावर भट्टो आहे। उनखे अलावा एक मां उहा त पॉलिटिकल थी वई शी इज नॉट अ पॉलिटिकल शी इज माय फेवरेट एंड व्हाई शी इज योर फेवरेट? बस Is there any specific reason? मतलब एक ना स्पेसिफिक रीजन देखो अगर कोई आपको अच्छा लगता है ना उसकी कोई वजह नहीं होती क्योंकि जो आपको बेवजह अच्छा लगता है वही तो अच्छा लगता है। अच्छा ये भी तमाम सुठी ॻाल्हि आहे बेवजह अच्छा। अच्छा ये एक्ट्रेस जी ॻाल्हि था कयूं जेके आहिनि एक्ट्रेस जीअं असां वटि हाणे लॉलीवुड में माहिरा आहे सुहाई अली अबड़ो आहे उनखे अलावा ॿिया खोड़ सारी मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त मां पाकिस्तानी ड्रामा में रूबी आहे ऐं ॿिया आहिनि त इहे सभु दे आर द स्टार्स न Don't you think they are the stars? They are because सब स्टार आहिनि तव्हां बि स्टार आहियो। न न मां पंहिंजी त ॻाल्हि कयां ई नथो न न मां तव्हांजी ॻाल्हि कयां थी अगरि को पंहिंजी तारीफ़ नथो करे त हुनजी तारीफ़ मां कंदमि। माहिरा खान हे चलो ठीकु आहे माहिरा खान खे केतिरो मार्कूं ॾींदो जेके तमामु सुठी केतिरो लाइक कंदा तव्हांखे 100 मां केतिरा घणा परसेंट? She deserves 100 out of 100 ऐं सुहाई अली अबड़ो 100 out of 80 Ruby Ali she's works with us 100 out of 70-75 अच्छा सही। how about the male artists आहिनि जेके मतलब सुठा आर्टिस्ट आहिनि मॉडल्स आहिनि अच्छा तव्हां गाना कयो गाना कंहिंसां करणु चाहींदो गाना जो प्लान आहे? मां अगरि कंदमि त अकेले कंदमि मूंखे अकेलो गानो थींदो ई न आहे न थी वेंदो आहे अलाए केतिरा मैसेजेस हूंदा आहिनि त छोकिरियूं अकेले बि ॾेई सघनि थियूं मैसेजेस अलॻि हो त रिकॉर्ड करे ॾेई ईअं गाना त प्रॉपर वीडियो सॉन्ग न हिकिड़ो गाने जे वे में जेको मैसेज ईंदो आहे न माण्हुनि खे वणंदो आहे उहो त हर कोई ॾिसंदो मैसेज हर कोई न ॾिसंदो गानो त हर कोई ॿुधंदो जेको ॿुधो उहो ॾिसंदो बि सही। अच्छा चलो कहिड़े सिंगर्स जा गाना माना सुठा लॻंदा आहिनि ॿुधंदा आहियो तव्हां? ऐं तव्हां काफ़ी सिंधी गाना ॾाढा कया आहिनि माना मां चवंदा शाबाश आहे तव्हांखे ॾाढो सुठो कमु कयो आहे इहा प्राउड ऑफ यू। थैंक यू। सिंधी गाना मुंहिंजा वधि में वधि मुमताज़ लाशारी सां गॾु आहिनि मतिलबु गॾु न आहिनि उनजा तव्हां डब में शइ जेको टिकटॉक ठाहियो मुंहिंजो फेवरेट सिंगर बि मुमताज़ लाशारी आहे। अच्छा वेरी गुड उनजी शायरी तव्हांखे सम्झ में अची ईंदा? कोशिशि कंदा आहियूं कोशिशि कंदा आहियो अच्छा उहा तमामु सुठी ॻाल्हि आहे। सो अक्सा सां ये कचहरी जारी ऐं सारी आहे अक्सा कुझु मां पुछणु चाहियां थो पर अक्सा चए न पैसा होगा नहीं छो भला आया हो त कुझु थोरो ॾेई हाणे इजाज़त ॾियो त मां न तव्हांखे न प्लीज तव्हां आयो शो जी शान आयो शो जी जान आयो मान आयो ऐं तव्हां सॼी सिंध लव थी करे सॼी सिंध लाइक कंदी तव्हां चाहियो था त मां वेही ते माण्हुनि जी बुराइयूं कोन था कनि तव्हांजूं बि त कंदा आहिनि न माण्हू ॾिसो उहे कंदा आहिनि त हमेशा पुठि पोयां त सभिनीनि खे हर कोई अच्छा ॿुधो तव्हांखे फॉलो बि इलाही खोड़ सारा माण्हू कयो आहे खोड़ सारा माण्हू फॉलो कयो आहे तव्हां चश्मो पातो सभिनी माण्हू चश्मा पाता तव्हां शलवार कमीज़ पाइणु शुरू कई माण्हू शलवार कमीज़ पाइणु शुरू कया तव्हां गाॾी ते रैलियूं कढियूं माण्हू गाॾी ईअं आहे ईअं भला आहे इहो मूंखे कंफर्म ॿुधायो मां त सम्झां थो मतिलबु खोड़ सारा माण्हू आहिनि तव्हां खां पोइ अच्छा इहा ॻाल्हि त उहे माण्हू ॿुधाईंदा न जेके मूंखे फॉलो करनि पिया तव्हां पाण बि ॾिसंदा सॼो ॾींहुं मोबाइल में घिरिया पिया थोरो ॿुधायो तव्हांजो परसेप्शन छा आहे माण्हू कंदा न कंदा तव्हां ॿुधायो तव्हांखे छा लॻे थो कंदा कंदा आहिनि अगरि हिकिड़ो सुठो मैसेज अगरि मां कंहिंखे ॾियां थी अगरि पंहिंजी वीडियोस खां अगरि कोई फॉलो करे थो त सुठी ॻाल्हि आहे। अच्छा ईअं बि थींदो आहे अगरि जेके बि आर्टिस्ट आहिनि तव्हांजो शो इलाही माण्हू ॾिसंदा आर्टिस्ट बि ॾिसंदा त मां सभिनीनि खे इहो चवंदसि मां कंहिंखे बि कुझु न चवंदमि लेकिन सभिनीनि खे मां इहो मैसेज ॾींदमि त अगरि को थोरो बि फेमस थी वेंदो आहे या माण्हू हुनखे पसंदि करणु लॻंदा आहिनि त जो हुनजा जेका मदाह हूंदा आहिनि जेके हुनखे पसंदि कंदा आहिनि जेके हुनजा परस्तार हूंदा आहिनि पोइ उहो हुननि खे फॉलो कंदा आहिनि भले तव्हां वञो मूंखे पूरी ॻाल्हि पूरी करणु ॾियो त जेके तव्हांजा परस्तार हूंदा आहिनि न उहे तव्हांखे फॉलो कंदा आहिनि त हमेशह अहिड़ी शइ कयो जेका मुआशरे में बि हले ऐं सुठी बि लॻे त छो त तव्हांजा जेके परस्तार आहिनि उहे उन शइ खे फॉलो कंदा आहिनि। तव्हां पंहिंजनि जे कॉम्पिटिटर्स खे परस्तार था चओ केॾा सियाणा हो यार मां कॉम्पिटिटर्स खे नथी चवां न जेके माण्हू तव्हांखे फॉलो था कनि माना कुझु टिकटॉकर्स कम्युनिटीज़ छोकिरियूं छोकिरियूं ऑफकोर्स फॉलो कंदा छोकिरा त कोन कंदा तव्हांखे हा छोकिरा बि कंदा आहिनि छोकिरा बि कंदा आहिनि तव्हां ईअं छो चओ छोकिरा मूंखे कंदा आहिनि
मतलब ना जेके तव्हां एक्टिविटीज़ कंदा उन हिसाब सां अहिड़ी बि आहिनि। अच्छा ईअं बि थींदो आहे छा तव्हां अच्छा एक्चुअली तव्हां मूंखे ख़बर आहे तव्हां ॾाढा सियाणा आहियो चालाक आहियो तव्हांखे ख़बर आहे हाउ टू स्पीक ऐं कुझु अहिड़ो थियो त की तव्हांजी बुराऊं कनि तव्हांजी गैंग में अचणु चाहिनि तव्हां गैंग ॾाढी वॾी ठाही आहे गैंग ॾाढी ठाही आहे जंहिंखे ॾिसां थो मां गैंग यार ओ माय गॉड लीलास जी गेम में हा इहो रीज़न छा आहे हर माण्हू खे त चकमक वांगुरु पाण खणी था छो भाईजान छो भाईजान सब माण्हू पाण अचण था चाहिनि मां छा कयां ऐं असां लाइ ऑलवेज़ वेलकम हूंदो हर इंसानु ऐं जेका गैंग असांजी रियल में आहे उनजी मतिलबु आयशा अली शमा असां टिनि जी जेका बॉन्डिंग आहे इलाही सुठी आहे इलाही दोस्त असांजी गैंग में शामिल थींदा आहिनि ऐं हाउ अबाउट अरीशे आई एम अ बिगेस्ट फैन ऑफ हर शी इज ब्रिलियंट यार मतिलबु इलाही टैलेंटेड आहे शी इज सो एक्टिव असां दोस्तनि में सभिनी खां वधीक एक्टिव उहा ई आहे त मतिलबु असां लेकिन अरीशे बि असांजी दोस्त आहे भेणनि वांगुरु आहे लेकिन मां तव्हांखे ॿुधाईंदमि भेण वांगुरु इलाही खोड़ सारी भेणूं आहिनि इलाही खोड़ सारी भेणियूं आहिनि तव्हांखे बि ख़बर I just know there are so many people from Hyderabad, Karachi, हेॾो भेणूं वांगुरु भेणूं पूरी सिंध मां अगरि ॻाल्हि कजे त पाकिस्तान ग्रुप आहे तव्हांजो WhatsApp जो सभु छोकिरियूं हर भेणुनि वांगुरु भेणूं जेतिरी बि दोस्त दिस इज अ कन्वर्सेशन भेणुनि वांगुरु भेणूं सो दिस इज वेरी नओं फॉर्म स्टार्ट थियो आहे इहो स्टार्ट थींदो आहे हैशटैग अच्छा मां चवंदी आहियां अगरि तव्हांजी दोस्तियूं आहिनि उन्हनि खे तव्हां पंहिंजी भेणनि वांगुरु रखंदव ऐं मतिलबु दोस्त तव्हांजो जेको बि आहे ठीकु आहे जीअं तव्हां सां मिलो था न मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो जीअं तव्हां उहे तॾहिं कंदियूं आहिनि जेॾी महिल ॿार बच्चा शादियूं तॾहिं पोइ वक़्तु ईंदा पोइ कंदियूं आहिनि जेॾी महिल उहे बि सिंगल हूंदियूं आहिनि सभु पाण में पोइ गिला न कंदियूं आहिनि भेण वारो रिश्तो व्हाट इज द टॉपिक जॾहिं तव्हां पाण दोस्त पंहिंजे भेणुनि वांगुरु भेणियूं वेठा हूंदा मां हिकिड़ी ॻाल्हि चवां पई मां कंप्लीट कयां त दोस्त सां जीअं मिलो न त पंहिंजे दिलि में बि उहा ई मोहबत रखो जेका तव्हां हुनखे ॾेखारियो था सही मुनाफ़क़त वारी मोहबत कॾहिं बि कंहिंसां न कयो दोस्त आहे पर अक्सर खे ॿुधण में ईंदो आहे तव्हां सभिनी भेणुनि वांगुरु भेणुनि खे चवंदो तव्हां लीड करणु चाहींदा हो तव्हांखे फॉलो करणु इहो त रहियो न प्रॉब्लम अहिड़ो कुझु बि न थियो आहे लाइव वेठा हो मां लाइव वेठी आहियां लेकिन अहिड़ो कुझु बि न आहे तव्हां भेणुनि वांगुरु हिकु भेणुनि सां इहो प्रॉब्लम न कोई कंहिंसां बराबरि रखंदा सभिनी सां तव्हां मुंहिंजी भेणनि वांगुरु दोस्तनि खे बि सुञाणींदा आहियो कंहिंखे बि अहिड़ो क़िस्म जो को प्रॉब्लम न आहे त तव्हांखे बि इहा ख़बर हूंदी तव्हां अजाए उहे ॻाल्हियूं छो था की जेके आहिनि बि न अच्छा न आहिनि हा रिमर्स ॻाल्हियूं आहिनि कहिड़ियूं अलाए कहिड़ियूं आहिनि जेके इहे न ॿियूं ॻाल्हियूं कहिड़ियूं आहिनि त उहा ॻाल्हि खे हुजे में थोरी घणी सदाकत हुजे सदाकत आहे हिन ॻाल्हि में पर तव्हां शयुनि खे थोरो हो था रखो तव्हांखे लॻे थो ॾिसो मूंखे लॻे थो ॾाढो कूड़ था ॻाल्हायो कूड़ ॻाल्हाईंदा हो ॾाढो ॿुधो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो तव्हांजो जेको हिते माइंड आहे न तव्हां हिते जेका हिते शइ ठाही वेठा आहियो मां सही ठाही तव्हांखे लॻे थो उहा सची आहे ऐं उहा सची आहे जेका सची ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां थी उहा कूड़ थी लॻे तव्हां कूड़ न ॻाल्हाईंदा मां कूड़ टोपी न कराईंदा माण्हुनि खे टोपियूं इलाही ज़्यादा कराईंदी आहियां पोइ माना इहो कूड़ हो आहे न टोपी अलॻि शइ आहे कूड़ अलॻि अच्छा तव्हांजी दोस्तीअ में चलो ठीकु आहे सुठी ॻाल्हि लेकिन तव्हांजी फ्रेंडशिप रखंदा हो तव्हां अक्सर ऐं डेफिनेट एवरीवन बिकॉज़ तव्हां ॾाढा चवंदा आहिनि त तव्हां अच्छा मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां जेके मुंहिंजा दोस्त आहिनि न मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो चुप करे जेके मुंहिंजा दोस्त आहिनि न टिकटॉक खां पहिरियां वारा आहिनि मतिलबु टिकटॉक लाइव खां पहिरियां आहिनि ऐं टिकटॉक लाइव खां पोइ जेके दोस्त आहिनि उन्हनि सां बि मुंहिंजी इलाही सुठी अटैचमेंट आहे लेकिन जेके मुंहिंजा दोस्त आहिनि जिगरी उहे जिन खे मां दोस्त चवां उहे टिकटॉक जी लाइव अच्छा हिकिड़े सुठे दोस्त में कहिड़ियूं माना खूबियूं हुजणु घुरिजे जेके तव्हां जंहिंखे कंसीडर कंदा हो तव्हां ही कैन बी योर फ्रेंड न मतिलबु सच त का लिस्ट न आहे कोई बि चलेगा मतलब हाउ कैन आई मतलब मयर तो करण चाहिए ना दोस्ती लाइ तव्हां कहिड़ी शयूं ॾिसंदव कहिड़ो हुजे दोस्तनि कहिड़ी कहिड़ी शयूं हुजनि ॾिसो मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो यार जी यारी सां कमु बसि अच्छा बाक़ी यू डोंट न जेको हू इज योर बेस्ट फ्रेंड लाइक तव्हां तव्हां कहिड़ी कहिड़ी दोस्त आहिनि जैसे मां असांजा आर्टिस्ट बि कंडक्ट कयूं था तव्हांजी अरीशे न अलीशा सुमरो आयशा अरीशा इज योर फ्रेंड शी इज माय फ्रेंड आई श्योर अच्छा अरीशे न वो छोकरी तव्हां गॾु हूंदी आहे न जेके अरीशे ॿियो नालो छा हुन आयशा अलीशा एंड ॿियो महक हा महक जमाली ओके और इलाही दोस्तूं आहिनि एंड दोस्तूं नाला यादि हुआ दोस्तूं तव्हां उन्हनि खे सुञाणींदा न आहियो मां वेही उन्हनि जी ॻाल्हियूं कयां आई नो एवरीवन यू नो आई नो एवरीवन ओके जस्ट टेल मी ओके यू नो हमीदा आई डोंट नो you said you know everyone ना टीवी जी ॻाल्हि मां दुआ भी तव्हांजी फ्रेंड आहे दुआ सां हा मुंहिंजी दोस्ती आहे हा एंड हू एल्स रूबी अली अदी रूबी अली सां मुंहिंजी मुलाक़ात न आहे अच्छा बि अदी अनीता सां मुंहिंजी मुलाक़ात आहे किथे ये शो में अच्छा यू कॉल हर शोबिस जी हवाले सां तव्हां ॻाल्हि कंदा और
ठीक है ये ताजू मन फिलहाल दोस्त हुआ जेके ता ॾिसो तव्हां पोइ जेॾी महिल आर्टिस्ट जे बारे में पुछण वारो आयो त तव्हां स्टार्ट आयशा अली चारियो त छो कयो उन्हनि वीचारनि खे छो यूज़ कयो हिते त लॻे थो तव्हां उन्हनि खे यूज़ कयो आहे न आउ कॾहिं कंहिंखे यूज़ कयो बि न तव्हां जंहिंजो बि नालो जनरली पुछो डायरेक्टली खणो तव्हां घुमी फिरी गिटनि में घुमी छो था न पॉलिटिकली आउ कॾहिं न न तव्हां पॉलिटिकली न तव्हां जेको सिधो सो ॿुधायो कोन था मां तव्हांखे सिधो सिधो ॿुधायां थी छो What जेको चाहियो था what is your comments about me? Okay, just tell me. Be honest. On a being honest. Be on an honest note. आऊं कने ता सा अच्छा सीरियस ऑनेस्ट नोट में देनी है नहीं फिर गलत बात हो जाएगी चले फिर ना दे झूठ बोलना है तो फिर ना दे झूठ ता झूठ कूड़ लाइंदा कूड़ में गलाइंदी है इलाही गलाइंदा ता जो ता के माना कोशिश करे मटेरियल कढी तो जा ॾिसो मत है कोशिश करन था मां कूड़ गलाया लेकिन फिलहाल मां इते कुछ भी नहीं गलाया छो त इंटरव्यू में मां कूड़ न गलाइंदी मां कोशिश कंदी आ छो इंटरव्यू में त मां सच गलाया छो त जेके मुजा फैंस आहिनि उहे ॾिसदा उन्हनि खबर हुजे त who really I am you are everyone knows you everyone अच्छा मानू तवा के स्टॉक कंदा या तवा के स्टॉक कयो कने आर्टिस्ट एंड मो टिकटॉकर्स में के स्टॉक कंदा बी ऑनेस्ट ता के स्टॉक रिसेंटली के स्टॉक कयो त आर्टिस्ट मां के स्टॉक न कंदी आ मां छोड़ गला टिकटॉकर्स में भी के स्टॉक न कंदी आ लेकिन स्टॉक मां कंदी हम बचपन में एक छोकरी के उहा असांजी नेबर ही हूंदी लेकिन इलाही क्यूट हूंदी मां मतलब जॾहिं स्कूल मां मोटी ईंदी हुयमि न त उन टाइम त कंप्यूटर ही हूंदो हुयो त मां कंप्यूटर ते अची ॾिसंदी हुयमि त हुन का जेका न्यू पोस्ट न रखी आहे कंप्यूटर हूंदो यो कंप्यूटर 2003 4 5 6 ठीक है कहिड़े क्लास में तव्हां 2 3 अच्छा ठीक है त मां जॾहिं मोटी हूंदी हुयमि मोटी ईंदी हुयमि स्कूल खां नंढड़ी हूंदी हुयमि मोटी हूंदा अच्छा मोटी ईंदा मां मोटी हूंदी मां उन टाइम सफ़ा सुखियल हुयमि हां सही हाणे त मोटा आयो you consider yourself मोटा you can say that I consider myself as a chubby person because I am and we have to accept the reality त मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां पई पोइ जेॾी महिल मां थोरी वॾी थी वियमि त उहा मुंहिंजी दोस्त थी वई हाणे अच्छा नालो छा आहे हुन दोस्त जो सहर इलियास कराची जी हाँ कराची जी आहे बट शी इज इन ऑस्ट्रेलिया शी हैव मूव्ड ओवर देयर अच्छा शी मूव्ड वेरी गुड वंडरफुल तो उनखे मां स्टॉक कंदी जिंदगी में अगर मां के स्टॉक कयो उन खां अलावा कॾहिं बि कंहिंखे बि सर्च न कयो अथव गूगल न कयो अथव कॾहिं कंहिंखे आई डोंट नीड इट Instagram न कयो अथव DM न कयो अथव कंहिंखे बि न कयो अथव आई श्योर आई एम श्योर you never followed anyone you never stalk anyone you never message anyone I did and I have said you about the girl अच्छा उन खां अलावा बि कंहिंखे बि न नहीं ओ माय गॉड गॾो के गाना करे गाईंदा आहियो तव्हां शो को कयो काई गाना गाने गुनगुनायो वगैरह कोशिश भी नहीं करी थोड़ो कोशिश न ऐसी गलती भी नहीं कर सकते छो नहीं हाणे इजाजत दियो त मां वञा न तव्हांखे ॾियूं था इजाज़त तव्हांखे आहे तव्हां हाणे बस इजाज़त ॾियो स्पेशली अच्छा हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां तव्हां पुछण थो चाहियां तव्हां अक्सर बाक़ी फादर्स डे जे हवाले खां माइक लॻायो त फादर्स डे जे हवाले खां छा चवणु चाहींदा लाइक फादर्स डे जे हवाले खां इट्स अ सीरियस मैसेज आहे मां इहो चवंदमि त असां जेको आहे वधीक अटैच पंहिंजी मदर सां हूंदा आहियूं हा हक़ीक़त बिल्कुलु ईअं आहे छो त जेके फादर्स हूंदा आहिनि उन्हनि खे हमेशह खां असांखे भउ हूंदो आहे इज़त में जेको असां ॾिसंदा आहियूं चई न सघंदा आहियूं फादर जी मतिलबु जेका मतिलबु कल मुंहिंजो शो हुयो my father dropped me at the very first time at my office PTV ते जेको मां हींअर स्टार्ट कयो आहे आई वॉज फीलिंग वेरी स्पेशल मतिलबु पूरे रास्ते बाबा मां माठ हुयासीं ॻाल्हाए बि न पिया सघूं लेकिन द फीलिंग मतलब इलाही मतलब हिकिड़ी जेका मतलब आई कांट एक्सप्रेस माई दोस फीलिंग्स लेकिन फादर जेको आहे हिकु छत हूंदी आहे ऐं जेके असांजी अगरि ज़िंदगी में जेकी बि ख़ुशियूं हूंदियूं आहिनि बिकॉज ऑफ हिम in the comfort we are living because of him thank you so much yaar Allah bless you thank you so much seriously dil sa tama dada sutha ho dada innocent ayo thank you so much dada cool ayo Allah se tama khush rakhe and tama dada positive tama jeko masti mazak kando ek hujjat mein kando and ma bhi jeko jawab dindi hai hujjat mein dindi hai sach na galaya sach galaya bilkul I spoke my heart out चलो ठीक है अल्लाह ब्लेस यू इंशाल्लाह मां भी तुम्हारे शो में इंदुस जेतरो टाइम ता बैठा ओ दिस जो मां ता छाती गया चलो यू कैन आस्क एवरीथिंग एंड आई कम टू मां यो चाहती सका अब तू बच बेटा चल ठीक है लेट्स सी लेट द टाइम डिसाइड ओके थैंक यू सो मच सर बड़ा शरीफ सा लगता है कॉल मी डॉन सो वेल गाइस अल्लाह दे ब्रेक तरफ अक्सा जी पांजी की फैमिली कमिटमेंट है बिकॉज़ टुडे इज द फादर्स डे एंड थैंक यू सो मच सच में ता टाइम नो एंड ॾाढो सुठो लगो सो काइंड ऑफ यू सो नाइस ऑफ यू सो अल्लाह दे ब्रेक तरफ काटे वंजो रजो सनगर So
वेलकम बैक वियर्स, वेलकम बैक। आई होप सो कि तव्हां संडे आहे, सुभाणे मंडे आहे, वर्किंग डे आहे, सुभाणे खोड़ सारा कम, खोड़ सारी ॻाल्हियूं, खोड़ सारियूं कचहरियूं। सुभाणे खां रूटीन लाइफ, नॉर्मल लाइफ जेका आहे कमकार वारी लाइफ उहा स्टार्ट आहे। सो अक्सा किंजर असां सां गॾु ॾाढी सुठी छोकिरी आहे, ॾाढो सुठो कमु पई करे ऐं ॾाढी महिनत कई आहे, ॾाढी स्ट्रगल कई आहे ऐं पंहिंजो पाण खे उअं ई रखणु ऐं मतिलबु हिकिड़ो इंसान लाइ प्यार, इंसान लाइ हिकिड़ी मोहबत, सो इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। हुन में तमामु सुठी काइंड आहे, तमामु नो डाउट सिंधी वॾी आर्टिस्ट आहे, सिंधी में वॾो नालो आहे हुनजो माशाअल्लाह। अल्लाह साईं हुनखे वॾी इज़त ॾिनी आहे, अल्लाह साईं हुनखे वधीक इज़त ॾे। सो वेल गाइस, यू कैन कॉल अस, नंबर आहे 021353888202 ते कॉल करे सघो था, प्रोग्राम में कचहरी करे सघो था, कॉल करे सघो था, हाल वाल करे सघो था। हिकिड़ी कोशिशि कईसीं, फन कईसीं, मस्ती मज़ाक कईसीं, जीअं थोरो तव्हां एंटरटेन थियो, तव्हांखे थोरो घणो मज़ो अचे शो में। त थोरी थोरी खटी मिठियूं ॻाल्हियूं, कचहरियूं, अहिड़ा क्वेश्चन्स माण्हू खे ॾाढो वणंदा आहिनि, मज़ो कंदा आहिनि। इन करे तव्हांखे इन करे इहे शयूं पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कंदा आहियूं। सवाल कॾहिं कॾहिं अहिड़ा पुछंदो आहियां, तकिड़ो पुछंदो आहियां, जल्दी पुछंदो आहियां, कोशिशि कंदो आहियां ॻाल्हि में को फासी वञे, कोई का ॻाल्हि करे, हिन जो थोरो मज़ो अचे, कोई इंटेंशन न हूंदा आहिनि उहे, मतिलबु अहिड़ी ॻाल्हि कंदा आहियूं जीअं वरी हिकिड़ो फन क्रिएट थी वञे। हमेशह कोशिशि इहा ई कई आहे। सो वेल, यू कैन बी द पार्ट ऑफ द शो। ऐं कल्ह मां ॿाहिरि हुयुसि, उन करे न अची सघियुसि, अॼु तव्हां सां अवेलेबल आहियां, कचहरी कंदासीं, हाल वाल कंदासीं, कोशिशि कंदा आहियूं हर सैटरडे संडे ते गेस्ट ॾियण, पर नेक्स्ट वीक बि मूंखे इनशाला तव्हांखे सुठा सुठा गेस्ट पंहिंजे प्रोग्राम में लाइन अप कंदा, जंहिंसां करियर जे बारे में, उन्हनि जी फील्ड जे बारे में, उहो पंहिंजे फील्ड में कीअं कामयाबु थिया ऐं डेफिनेट कुझु माण्हू मूं वटि लाइन अप थियल आहिनि जेके ॾाढा इंपॉर्टेंट माण्हू आहिनि, जिन सां तव्हां मिली करे, जिन सां ॻाल्हाए करे, जिन खे इंटरव्यू करे उन्हनि सवालनि जेके जवाबु ॾींदा, मां सम्झां थो उहे ॾाढे कम जा आहिनि ऐं उन्हनि मां डेफिनेट ज़रूरु कुझु न कुझु ज़रूरु लर्न कंदासीं, कुझु न कुझु ज़रूरु सिखंदासीं। उन्हनि जी डेफिनेट जेको माण्हू महिनत थो करे, कंहिं मक़ाम ते पहुतो आहे, कंहिं मंज़िल ते पहुतो आहे, उहो कीअं पहुतो, छो पहुतो, छाजे करे पहुतो, कहिड़ी शइ हुई जो उनखे न वधि सपोर्ट कयो, कहिड़ी शइ उनखे हमेशह मोटिवेट कंदी रही, कहिड़ी शइ उनखे इंस्पायर कंदी रही। सो इहे शयूं ज़रूरु पुछूं उन्हनि खां ऐं स्पेशल गेस्ट हूंदा इनशाला तव्हांखे नेक्स्ट वीक हिते सैटरडे संडे हूंदा। ऐं उनखे अलावा ऐं ॿी बि शयूं आहिनि दिमाग़ में, त कोशिशि कयूं था त हाणे नवनि नौजवाननि खे बि न को चांस ॾिनो वञे, जेके नंढा सुठा म्यूज़िक ठाहिनि था, मीन्स सुठा रेपर्स आहिनि, जेका मॉडर्न म्यूज़िक ठाहिनि था, उहे म्यूज़िक जी उहा सिंफ ॻाइनि था जेका अॼुकल्ह इंटरनेशनल लेवल ते शाइल आहे। सो असांजा नौजवान छोकिरा बि उहे ॻाइनि था, उन्हनि खे उहे परफॉर्म था कनि, उहे एक्सप्रेशन आहिनि उहे ठाहिनि था। सो इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। इन लेवल ते वञी करे पाण खे कमु करणु घुरिजे, इन लेवल ते पाण खे डिस्कस करणु घुरिजे, इन लेवल ते शयुनि खे एक्सप्लोर करणु घुरिजे, डिग करणु घुरिजे, डिग आउट करणु घुरिजे। असांखे खोड़ सारा नौजवान आहिनि जेके ॾाढो सुठो कमु कनि पिया, उन्हनि सभिनी खे एप्रिशिएट करणु घुरिजे। वी नीड टू एप्रिशिएट। सो वेल गाइज़, कोशिशि कंदो आहियां, तव्हांजा खोड़ सारा मैसेजिस बि आहिनि मूं वटि, खोड़ सारा दोस्तनि जा, ऐं उहे कोशिशि करे 7 to 9 जेको पेज आहे उन ते दोस्तनि जा मैसेजिस पोस्ट अप थियल आहिनि, उन्हनि जा मैसेजिस पंहिंजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कबा ऐं मैसेजिस शामिलु कंदुसि। था समटाइम इंटरनेट जो इशू हूंदो आहे, इन जे करे। फ़ाइज़ा, थैंक यू सो मच तव्हांजा प्रोग्राम में मैसेजिस, थैंक यू सो मच, सो नाइस ऑफ यू। सो फरवा, थैंक यू सो मच। फरवा मैसेज किया, हेलो मज़र कैसे हो, मां बिल्कुल ठीक आहियां, आप मेरे फेवरेट एक्टर हो। थैंक्स बाबा, थैंक्स तव्हां प्रोग्राम ॾिसो पिया, थैंक यू। एंड कोमल खान, थैंक यू सो मच। मंठार सज्जाद अली मैसेज किया, ठीक है। एंड हाय अदा, थैंक यू सो मच अदा, थैंक यू। एफ बाबर हुसैन, हाय मज़र भाई क्या हाल है। आई एम एफ बाबर हुसैन फ्राम नवाब शाह। बाबर तव्हांखे वेलकम चऊं था, भलीकार चऊं था। समा मैसेज किया, हाय कीअं आहियो, ठीकु आहियो, ख़ुशि आहियो, तबियत ठीकु आहे तव्हांजी। ऐं उनखे अलावा अब्दुल सत्तार मल्हा मैसेज किया, हाय अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, मी अब्दुल सत्तार हाला से, आपका प्रोग्राम बहुत अच्छा लगता है। थैंक यू सो मच अदा, थैंक यू सो मच। सयाल साहब, बादशाह हसनैन सयाल साहब मैसेज किया, सर या अली मदद कैसे हो। अदा मौला अली मदद ठीक ठाक, आपकी मॉडलिंग में भी सॉन्ग चलाओ। थैंक यू सो मच अदा, लेके हूँ था। वो हिकिड़ो शेर मोकिलियो आहे, हुन हिकिड़ी वॾी पोइट्री आहे। कफन भी क्या चीज़ है जिसने बनाया उसने बेच दिया, जिसने ख़रीदा उसने इस्तेमाल ही नहीं किया, और जिसने इस्तेमाल किया उसे मालूम ही नहीं। बिलावल फ़कीर हिकिड़ो मैसेज कियो आहे। ॿी गज़ल मोकिली आहे, असां जो पुछाऊं
असांजूं पुछाऊं कंदो केरु हाणे, असांजूं पुछाऊं कंदो केरु हाणे, पिरी पोइ वफ़ाऊं कंदो केरु हाणे। ॾुखियो अव्हांजो असां सां असां लाइ रुसण आहे, ॾुखियो अव्हांजो असां लाइ रुसण आहे, असां ॾे निगाहूं कंदो केरु हाणे, अव्हांजे मिलण जो मज़ो ई अलॻि आहे, सॾे पोइ सदाऊं कंदो केरु हाणे, सॾे पोइ सदाऊं कंदो केरु हाणे, असां आशिक़नि खे परे खां ई परखे, असां आशिक़नि खे परे खां ई परखे, अखियुनि जूं रिथाऊं कंदो केरु हाणे, पिरी तूं पुॼाणा करे, पिरी तूं पुछाणा करे नाज़ नखरा, पिरी थो पुछाणा करे नाज़ नखरा, अजीब ही अदाऊं कंदो केरु हाणे, कयुमि सॾु ॿुधी कोन, बीठो हुएं तूं, ओके, सॾे अॼु सदाऊं कंदो केरु हाणे, असांखे अव्हां मां शफ़ा थी मिले पर, वाह वाह यार, असांखे अव्हां मां शफ़ा थी मिले पर, असांजूं दवाऊं कंदो केरु हाणे, असांजूं दवाऊं कंदो केरु हाणे, वाह वाह। लॻी वियो कुछण ते बिलावल ते पहिरो, लॻी वियो कुछण ते बिलावल ते पहिरो, अव्हांखे दुआऊं कंदो केरु हाणे, यार वाह वाह, अमेज़िंग यार, वंडरफुल। सो मुमताज़ अली मैसेज किया, थैंक यू सो मच अदा मुमताज़, तव्हां मैसेज किया, तव्हांजा मैसेज पंहिंजे प्रोग्राम में शामिल कंदासीं। ख़ुशि रहंदो दोस्तनि जा अहिड़ा मैसेजिस आहिनि जेके ब्यूटीफुल मैसेजिस आहिनि। अस्सलाम अदा VIP आपका प्रोग्राम, मुमताज़ थैंक यू सो मच अदा, सो नाइस ऑफ यू ब्रो, वेलकम वेलकम वेलकम, कोशिश करे तव्हां। अस्सलाम अज़हर भा सिठार कशिश TV, वेरी गुड शो, थैंक यू सो मच अदा, थैंक यू सो मच। ऐं कोशिश मोहम्मद इब्राहिम मैसेज किया, मज़हर भाई आपका शो बहुत अच्छा है, थैंक यू सो मच। इसरार अली शाह मैसेज किया, उन्होंने जो मैसेज पंहिंजे प्रोग्राम में शामिल कंदा, रीड कंदा, कॾहिं कॾहिं इंटरनेट जो प्रॉब्लम थिए इन जे करे। वाह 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 वाह, अस्सलाम वालेकुम, वाचिंग योर शो, ओके, थैंक यू सो मच, वाचिंग योर शो, इसरार अली शाह, वाचिंग योर शो फ्रॉम योर सिटी चक, थैंक यू सो मच। अस्सलाम वालेकुम या अली मदद, वालेकुम सलाम मौला अली मदद, इसरार अली शाह साहब, थैंक यू सो मच। वंस चंद्रो न कहें जो यार पखियड़ा, असांखे स्टाइलिश बिजोरो दस्तगीर मैसेज किया, छठा शहर खां बिजोरो साहब खे सलाम अदा कैसी हो अदा, वालेकुम सलाम, बिल्कुल ठीक ठाक। आदिल अहमद मैसेज किया, आदिल उस्मान मैसेज किया असांखे, हेलो मज़हर भाई, आई एम आदिल उस्मान डायरी फ्रॉम विलेज सचलगोट कराची, प्लीज प्ले सॉन्ग आसिफ सियाल डेडिकेट टू अमजद डायरी, हाशिर मीर ज़ैब डायरी, थैंक यू सो मच। समार थैंक यू सो मच। ऐं असांखे सनला गोपांग साहब मैसेज किया, प्लीज़ प्ले मास्टर मंजूर, ओके। तेरी सूरत को जब देखा है मेरी आंखों पे लोग मरते हैं, तेरी सूरत को जब देखा है मेरी आंखों पे लोग मरते हैं, तेरी मेहंदी का रंग देख कर सबको शक हो जाएगा, कौन है वो पागल जो इस पगली से इतना प्यार करता है। सनाला फ्राम कंबर, प्लीज़ प्ले, ओके दा, ओके। अहमद एजाज, आई एम एजाज अहमद भुट्टो फ्राम डहर की, कैसे हो, शो वेरी नाइस है, थैंक यू सो मच अदा, मेहरबानी। रजिया अमीर बख्श, हाय सर जी, आपका प्रोग्राम अच्छा है, थैंक यू। अयाज हुसैन मैसेज किया, अस्सलाम वालेकुम, पक्का चांग से अयाज हुसैन शर साईं भाई, ओके, आप खोड़ सारा सलाम सर, ॾाढो सुठो शो आहे, थैंक यू सो मच। असां सेकंड मैसेज अमीर मोहम्मद मुगेरी साहब मैसेज किया, अस्सलाम वालेकुम मज़हर भाई, कैसे हो, आपके मेहमान को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम, आपका शो दुबई में देख रहा हूँ, भाइयों से गुजारिश है कि कोई एसी वाला गाना सुना दे। अच्छा,
आई सांची मोजा मांची माठी थी मंजुला। जमील अहमद मैसेज को अस्सलाम वालेकुम, कैसे हो मज़ा सेठार भाई? अदा बिल्कुल ठीक ठाक, तव्हां ॿुधायो कीअं आहियो? ठीक आहियो, खुश आहियो, मज़े में आहियो? So well guys, you can call us number 021353882022। कोशिश कॉल वेठा हूं तव्हांजो, तो मैसेजेस भी तव्हांजा खोड़ सारा उहे मैसेजेस पंहिंजे प्रोग्राम में शामिल कयां थो। ज़ीशान मैसेज कयो आहे, सॉन्ग रुके से अच्छो वगो बाय मास्टर इम्तियाज़। ओके, आतिफ अली सुमरो साहब मैसेज कयो आहे, ओके गानो प्ले करिणो आहे। अदा हिकिड़ो गानो प्ले कंदासीं, गाने खां पोइ कचहरी कंदासीं। ऐं सभिनी खे काॾे वञिजो, राजो असां सां गॾु। वेलकम बैक वीएस, वेलकम बैक। उम्मीद है तव्हां गाने खे इंजॉय कयो हूंदो। कुछ ब्रेक खां वापसि कचहरी कई, हाल वाल कयोसीं। आई होप सो कि तव्हां इंजॉय कंदो। असां वटि खोड़ सारा मैसेज अॼु मां चवां थो सभी दोस्तनि जा मैसेजेस पढ़ा। आतिफ अली सुमरो साहब सलाम। मज़हर भाई, मैं आतिफ अली सुमरो फ्राम शिकारपुर से आपका प्रोग्राम पहली बार देख रहा हूँ और आपका प्रोग्राम म्यूज़िक बीट भी अच्छा था। मेरे रिक्वेस्ट है कि काइंडली प्लीज़ अ सॉन्ग ऑफ योर चॉइस। इफ़ दिस सॉन्ग डेडिकेट टू माई फ्रेंड्स अदील लेथो एंड माई ब्रदर नौशाद एंड वासिफ। थैंक यू सो मच अदा। नूरुल्लाह जमाली साहब मैसेज को अस्सलाम वालेकुम, अदा खुश हो। नूरुल्लाह जमाली फ्राम विलेज बख्शू जमाली, प्लीज़ प्ले अहमद मुगल डेडिकेट टू फरहान जमाली, महानूर जमाली, नूर हसन जमाली। अदा बिल्कुल, थैंक यू अदा, थैंक यू सो मच। शिराज अली खासकली, कैसे हो मज़हर भाई? शिराज अली खासकली फ्राम नौशरो फिरोज़ भाई, हाउ आर यू? मां बिल्कुल ठीक आहियां, तव्हां कीअं आहियो? ठीक आहियो, खुश आहियो? एहसान पंवर साहब, एहसान पंवर फ्राम दादू। मज़हर भा प्लीज़ चला दें फर्स्ट मैसेज सॉन्ग, ॿुधायो भला छा त कयां। ओके, एहसान फ्राम दादू। मज़हर भा मेरी पोइट्री पढ़ना। अदा मां कोशिशि कई लोड थिए तव्हांजी पोइट्री पढ़ा, तव्हांजी पोइट्री लोड नथी थिए। नाया खान, थैंक यू सो मच। आई सांची मोजा मांची माठी थी मंजुला। सिंधी छोकरो सलाम, कहिड़ा अदा तस्वीर मोकिली आहे, वंडरफुल अदा तस्वीर तव्हांजी अची वई आहे, वेरी गुड अदा। ठट्ठा शहर के था, ठट्ठा वारनि सभी दोस्तों के सलाम। सिंधी छोकरो थैंक यू। अबड़ो साहब थैंक यू सो मच। दिलदार दिरबल अली जसकानी साहब थैंक यू सो मच। बेवक्स बख्श अली सुमरो, काशे पुत्र मोहम्मद गुल मोहम्मद खान खां बेवस बख्श अली सुमरो, शो ज़बरदस्त आहे अदा, महिरबानी। जान शहबाज मला, हाउ आर यू? अदा ठीक आहियां। अज़हरुद्दीन थैंक यू सो मच। अज़ान अली थैंक यू सो मच। रिजवान अमन वसान, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम अदा। यार पखियड़ा चंद्र न के जो सो आउं सभिनी दोस्तनि जो थैंकफुल आहियां जिन दोस्तनि मैसेज कया, जिन दोस्तनि जा मैसेज शामिल न करे सघियो, नाराज़ न थियनि। ऐं कोशिशि कंदो सभिनी दोस्तनि जा मैसेज बि शामिल कयां। कॾहिं कॾहिं हूंदा त गेस्ट न हूंदा आहिनि, तव्हां मैसेज बि शामिल कंदो आहियां, तव्हांजी कॉल्स बि वठंदो आहियां, तव्हांजा सॼो फीडबैक शामिल कंदो आहियां। मुंहिंजी कोशिशि थींदी आहे सभिनी दोस्तनि जो फीडबैक पंहिंजे प्रोग्राम में शामिल करिए, कम से कम उन्हनि खे एंटरटेन करिए। उन्हनि जा मैसेजिस इंटरेक्शन जेका तव्हां असांजो रिलेशन आहे, तव्हां असांजी कम्युनिकेशन आहे, उहा स्क्रीन जे ज़रिए थींदी आहे। उहा स्क्रीन जे ज़रिए जेका कम्युनिकेशन हमेशह क़ाइमु ऐं दाइमु रहे। बग़ैर कशिश टीवी, प्राउड ऑफ कशिश टीवी ऐं प्राउड टू बी अ पार्ट ऑफ कशिश टीवी। सो ॾाढो सुठो लॻंदो आहे।
चले ये विचार So well, thank you so much Hamid, thank you so much Farah once again. Farwa, thank you so much. तव्हांजा खोड़ सारा मैसेज तव्हां कॉल कयो असांजे प्रोग्राम में शामिल थी वञो। अटेंड नंबर आहे 0213538822 ते कॉल करे सघो था, असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था। यू कैन बी पार्ट ऑफ द शो। ऐं कोशिशि कंदा आहियूं शो खे गॾु खणी हलूं, कचहरी कयूं, हाल वाल कयूं, मस्ती मज़ाक कयूं ऐं ॾाढो मज़ो ईंदो आहे। ऐं तव्हांजा मैसेजिस पढ़िया आहिनि ऐं खोड़ सारा मैसेज आहिनि जेके लोड थियनि था, उहे तव्हां मैसेजिस पढ़ंदमि बिकॉज़ इंटरनेट जो कॾहिं कॾहिं प्रॉब्लम थी वेंदो आहे स्टूडियो में, इन जे करे सॉरी यार, अपोलोजाइज़। ऐं तव्हां बि कुझु ॿुधायो त तव्हां शो में कहिड़नि क़िस्मनि जे गेस्ट खे ॾिसणु चाहियो था, कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं तव्हां चाहियो था पंहिंजे शो में, उहे फॉर्मेट्स या सेगमेंट्स असां पंहिंजे प्रोग्राम में रखूं, उहे इंडल्ज कयूं सभु शयूं। पर तव्हांजो साथ ॾियणु ज़रूरी आहे, तव्हांजी सजेशन ॾियणु ज़रूरी आहे। सजेशन ज़रूरु ॾियो असांजे प्रोग्राम में, ज़रूरु ॾियो सजेशन, जहिड़ो फीडबैक तव्हां ज़रूरु फीडबैक ॾियो। सो वेल, यू कैन कॉल अस, नंबर आहे 0213538822 ते कॉल ॾेई करे सघो था, उन खां मैसेज ॾेई सघो था, फीडबैक ॾेई सघो था, सजेशन ॾेई सघो था, बिकॉज़ दिस इज़ यूअर शो, तव्हांजो शो आहे, तव्हांजो प्रोग्राम आहे। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी जेके दोस्त तव्हांखे फीडबैक ऐं मैसेजिस ऐं ॾींदा आहिनि, त मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। सो ऐं ॿियनि दोस्तनि खे छा चवां, तव्हां दोस्तनि जो फीडबैक ऐं मैसेजिस ईंदा आहिनि, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। गाना कोशिशि करे प्ले कयां पोइ तव्हांजे पसंदीदा गाना, कोशिशि करे ट्रैक लिस्ट अहिड़ी रखी आहे असां जो तव्हांखे पसंदि ईंदी, तव्हांखे ॾाढो इंजॉय कंदा, ॾाढो लाइक कंदा। ऐं को डेडिकेशन्स, को फरमाइशूं, को पंहिंजनि ॿारनि खे को मैसेज ॾियणु चाहियो था, कुझु चवणु चाहियो था, त 7 to 9 विथ मज़र सितार जो ऑफिशियल पेज मौजूदु आहे। ऐं चाहियां थो उहो जॉइन कयो, लाइक कयो, उते मैसेज ॾियो, उते फीडबैक ॾियो, जीअं तव्हांजा मैसेजिस ऐं फीडबैक पंहिंजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कयां, जीअं तव्हांखे ॾाढो सुठो लॻे, ॾाढो इंजॉय कयो, ॾाढो तव्हांखे मज़ो अचे। सो वेल, इहो ई कोशिशि हूंदी आहे, इहा ई ख़्वाहिश हूंदी आहे सभिनी दोस्तनि जो फीडबैक, मैसेजिस, कॉल्स सॼो शामिलु कयां। ऐं कोशिशि दिलि सां कंदो आहे कोई अहिड़ा गेस्ट, अहिड़ा महिमान पंहिंजे प्रोग्राम में घुराइनि जेके न कि सिर्फ़ु जंहिंजो शोबे सां वास्तो हुजे, ज़रूरी आहे त कंहिं ॿी कंहिं फील्ड सां वास्तो हुजे, कि इंजीनियर्स, तमामु सुठा इंजीनियर्स, सुठा डॉक्टर्स, सुठा राइटर्स, डायरेक्टर्स, सुठा एक्टिविस्ट, सोशल एक्टिविस्ट जेके डिफरेंट फील्ड्स ते कमु कंदा, त वी कैन इनवाइट देम ऐं उन सां कचहरी कयूं, हाल वाल कयूं, उन मां इंस्पायर थियूं, उन मां मोटिवेट थियूं, उन्हनि मां का शइ ज़रूरु सिखूं जेका असांखे अॻिते हली कमु अची सघे थी लाइफ में, कंहिं न कंहिं लाइफ जे हिसे में। कंहिं प्रैक्टिकल लाइफ आहे डेफिनेट, उन में खोड़ सारा टर्म्स ईंदा लाइफ में। असां अक्सर ज़िंदगी में असां वटि जेको आहे सोचंदा हिकिड़ो थींदो ॿियो आहे, त तंहिंजे करे असांखे मल्टीपल शयुनि ते एक्चुअली नॉलेज एटलीस्ट हुजणु घुरिजे त एक्चुअली छा आहे हीअ फील्ड, छा आहे, हिन में कहिड़ो कमु आहे, हिन में कीअं कमु करे सघिजे थो। सो नॉलेज हुजणु घुरिजे असांखे, इहो बिल्कुलु ज़रूरी आहे असांखे। ऐं मल्टीपल शयुनि में तव्हां ग्रिप रखो, इहा तमामु सुठी शइ आहे। मल्टीपल शयुनि फील्ड में ग्रिप रखंदा, तव्हां ज़िंदगी में कंहिं न कंहिं शइ ते कमु अची वेंदा। ऐं हमेशह आउं त अॼुकल्ह इन्हनि शयुनि खे प्रमोट थो कयां त जेको हुनुरु आहे, हुनुरु जेको आहे न, हुनुरमंद कॾहिं बि बुख न आहे मरंदो। सो हुनुरु स्किल बेस्ड शयुनि ते तव्हां जेको आहे ग्रिप हासिलु कयो, स्किल बेस्ड जेको शयूं सिखो। एक्चुअली यार मूंखे फुटबॉल ॾाढो वणंदो आहे ऐं मूंखे ॾाढो रोनाल्डो या मैसी खे ॾाढो माना चवंदो आहियां फॉलो कयां मैसी खे, या माना रोनाल्डो ॾाढो मूंखे अट्रैक्ट कंदो आहे। सो फुटबॉल बि मुंहिंजी फेवरेट आहे, प्लेइंग न ईंदी आहे, पर हिकिड़ी मतिलबु हिकिड़ो जॾहिं प्ले थींदी आहे न, गेम थींदी आहे, मूंखे ॾाढो शौक़ु हूंदो आहे मां काश या खेॾी सघां, इन ई जज़्बे सां, पैशन सां, इन ई तरीक़े खां खेॾी सघां। ऐं ज़िंदगी में हमेशह न कामयाबु थियो ऐं हमेशह को जज़्बो रखो, को न को हिम्मत रखो, को न को आइडिया रखो, को न को ड्रीम रखो। ड्रीम खे फॉलो करिणो आहे, ड्रीम खे पूरो करिणो आहे, ड्रीम खे कंप्लीट करिणो आहे। सो हमेशह इन्हनि शयुनि ते वर्कआउट ज़रूरु कयो। सो एजुकेशन खे वधि प्रमोट कयो। अॼुकल्ह खोड़ सारा इशूज़, खोड़ सारा टॉपिक्स अॼुकल्ह डिस्कशन आहिनि सोशल मीडिया जे ते किथे। ऐं त हमेशह कोशिशि कंदो आहियां त एजुकेशन खे वधि प्रमोट कजे, एजुकेशन ते ॻाल्हाइजे, जीअं कचहरी थिए, हाल वाल थिए, ऐं इन्हनि शयुनि ते प्रमोट रखणु घुरिजे। ऐं चवां थो कुझु मैसेजिस लोड थी विया आहिनि, सभिनी दोस्तनि जा मैसेज पढ़ी छॾियां ऐं दिलि थी करे मैसेज सभिनी जा शामिलु कयां पंहिंजे प्रोग्राम में। शमन मीराली का गाना, गुलाम अब्बास, सैफ मेमन, थैंक यू सो मच। मोहसिन रजा सोलंकी वाचिंग, लखबीर ख्वारो साहब, हाय प्लीज प्ले सॉन्ग। ओके, हेलो मजर, हाउ यू, होप यू आर डूइंग fit and fine, Allah bless you bhai, thank you so much dear। मुख्तियार बागी, मुख्तियार मेमन साहब, बागी मुख्तियार मेमन, सनम मुख्तियार मेमन, मुज़म्मिल मुख्तियार मेमन, थैंक यू सो मच। कोशिशि कंदा आहियूं त माना तव्हांखे सुठी नॉलेज ॾियूं।
लखमीर साहब, Alishba Ali, thank you so much. Mazhar bhai, I would like to say that you have amazing show. Inshallah, I will call from next week. By the way, bro, you are doing well. For best wishes for your show. Thank you so much, Amara. Sindhu Naeem Pirzada. Assalamu alaikum Mazhar bhai. Show ॾाढो सुठो आहे. Thank you so much Ada. Anas Flam Hyderabad. Anas, thank you so much. Anas Khalil Sheikh साहब मैसेज कयो असांखे. यार इलाही मैसेजेस आहिनि जेका हाणे थैंक यू अदा, थैंक यू सो मच, थैंक यू. कंहिंसां तुंहिंजो प्यार पखीड़ा ही बि ॾाढो उडरी उडरी थक जी पवंदे उडरी उडरी. अच्छा, हिन गाने की भी तव्हां मोटिवेशन वठी सघो. तो हमेशा गाने खे मोटिवेट करे कंहिंसां तुंहिंजो प्यार, मुंहिंजो बि प्यार आहे, मुंहिंजो प्यार आहे पंहिंजे लाइफ सां, मुंहिंजो प्यार आहे मुंहिंजे गोल सां, प्यार आहे मुंहिंजो ड्रीम सां. ऐं पूरा कंदुसि, उॾंदुसि, थकंदुसि, किरंदुसि, वरी उॾंदुसि ऐं रीच कंदुसि. हलंदासीं हिकिड़े ब्रेक जी तरफ़. जो ब्रेक जी तरफ़ हलंदासीं, वापसि कचहरी कंदासीं. खाधे त मंजो रहजो असां गॾु. अच्छा बोल, तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां पियो. मां ब्रेक खां अॻु में तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां त जेको हीउ गानो आहे, जेकॾहिं गाने खे तव्हां गौर सां ॿुधंदव, जेको इहो ऑडियो आहे, म्यूज़िक आहे, तोसां कंहिंजो प्यार पखीड़ा. हिन गाने ऑडियो खे तव्हां गौर सां ॿुधंदव न, तव्हांखे हिकिड़ी फील थींदी त खोड़ सारियूं शयूं आहिनि, हुननि खे छा आहे, को परवाह न कर. जेको तुंहिंजी ज़िंदगी में कुझु करिणो आहे, ज़िंदगी में जेको तुंहिंजो मक़सदु आहे, ज़िंदगी में जेको गोल आहे, ज़िंदगी में जेको तूं कुझु करणु चाहींदो, जेका तुंहिंजा ख्वाब आहिनि. ऐं मां हमेशह खां ड्रीमर रहियो आहियां, हमेशह खां सोचंदो रहियो आई लव माई ड्रीम्स. ऐं उन्हनि खे पूरे करण लाइ जेके सफ़र ते निकिरूं था त खोड़ सारा हर्डल्स, खोड़ सारियूं मुश्किलातूं, खोड़ सारा माण्हू आहिनि जेके स्टेप स्टेप ते तव्हांखे डिस्करेज कंदा, जेके तव्हांखे क्रिटिक कंदा, जेके तव्हांखे तनक़ीद कंदा, जेके तव्हांखे ग़लति साबित करणु लॻा पिया हूंदा, जेके माण्हू तव्हांखे एप्रिशिएट न कंदा, जेके माण्हू हमेशह तव्हांखे केरण जी कोशिशि कंदा, जेके माण्हू हमेशह तव्हांखे गाइड न कंदा, जेके माण्हू हमेशह तव्हांजी सपोर्ट न कंदा. बट हमेशह तव्हां यू नेवर गिव अप. कॾहिं बि गिव अप न आहे करिणो. ठीकु आहे, इन जज़्बे सां रहंदा. ऐं तव्हांखे शायदि इहा ख़बर न आहे त तव्हां वटि हिकिड़ो प्रपोज़ल हूंदो आहे, हिकिड़ो अलाह सां गॾु प्रपोज़ल. तव्हां पंहिंजे ड्रीम सां, तव्हां पंहिंजे मक़सद सां सचा थियो ऐं कॾहिं बि कंहिंजो बुरो न चाहियो, पंहिंजे कम ते निकिरी पोइ. मां सम्झां थो इट विल टेक टाइम वठंदो, पर मूंखे पूरो यकीन आहे, मां श्योर आहियां त उहा शइ सक्सेसफुल थींदी आहे, उहा कामयाबु थींदो आहे. ऐं उन ड्रीम मां जेको मक़सदु आहे, कोशिशि करे इहो ज़रूरु रखो त उन मक़सद मां जंहिं मक़ाम ते पहुचो था, उन मक़सद मां ॿिया जेके बि माण्हू आहिनि, जेके तव्हांजे आस पास आहिनि, जेके तव्हांजा फैमिली आहे, जेके तव्हांजा औलाद आहे, जेके तव्हांजा मिट माइट आहिनि, दोस्त आहिनि, अज़ीज़ आहिनि, अहबाब आहिनि, क़रीब आहिनि या कलीग्स आहिनि, उन मां उहे ज़रूरु फ़ाइदो वठनि. ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि, उन्हनि खे जेके मंज़िलुनि ते पहुता आहिनि, जिन हिकिड़ी पंहिंजी मंज़िल माणे छॾी आहे, उन्हनि जे लाइ हिकिड़ी ॻाल्हि चवंदुसि त कोशिशि कयो, जेके ॿिया ड्रीमर्स आहिनि, जेके न्यू कमर्स आहिनि, जेके नवां छोकिरा आहिनि, जेके नौजवान आहिनि, जेके पैशनेट आहिनि, जेके एनर्जेटिक आहिनि, जेके कुझु करणु चाहिनि था, उन्हनि जी जेका थी सघे तव्हां हेल्प ज़रूरु कयो. उनजी हेल्प मुमकिन आहे, जेके 2 ॾाका 50 ॾाका मुमकिन आहे 2 ॾाका हो तव्हांजी हेल्प थोरी करे 2 ॾाका वधीक क्रॉस करे वञे, त उहा एनर्जी बचंदी, उहो पोटेंशियल बचंदो, उहा मेंटल हेल्थ बचंदी. शायदि उहो वधीक जज़्बे सां सुठो परफॉर्म करे सघनि. जेका एग्ज़ीक्यूशन तव्हां कई आहे, मुमकिन आहे शायदि तव्हांखे वधीक बहितर करे सघनि. सो बहितर करे उन्हनि खे गाइड कयो, उन्हनि खे सम्झायो, उन्हनि जी सपोर्ट कयो, त शायदि तव्हां कंहिं जॻह ते पहुता त वरी तव्हां ॿियनि खे सपोर्ट कयो. हिकिड़ी शइ तय आहे त ज़िंदगीअ में सवाइ एजुकेशन खां को बि हल न आहे हिते. सो कोशिशि कयो. म्यूज़िक बि आहे त एजुकेशन आहे, म्यूज़िक लाइटिंग बि आहे त हिकिड़ी एजुकेशन आहे, डायरेक्शन आहे त डेफिनेट एजुकेशन आहे, एक्टिंग आहे त एजुकेशन आहे, राइटिंग आहे त एजुकेशन आहे. पंहिंजी फील्ड जी ॻाल्हि कयां थो, सॉन्ग्स आहिनि त एजुकेशन आहे, रैपिंग आहे त एजुकेशन आहे, कॉमेडी आहे, जेको बि आहे सभु कुझु आहे, इट्स ऑल अबाउट एजुकेशन. सो एजुकेशन खोड़ सारा चेंज होला. कोशिशि कयो जेके दोस्त हिन फील्ड में अचणु चाहिनि था, कि राइटर थियणु चाहिनि था, कि एक्टर थियणु चाहिनि था, कि डायरेक्टर थियणु चाहिनि था, कि स्टैंडअप कॉमेडियन थियणु चाहिनि था, वॉट एवर जेको बि तव्हां थियणु चाहियो, प्लीज़ एजुकेशन इलाही नेसेसरी आहे, इलाही ज़रूरी आहे. सो कोशिशि करे
एजुकेशन वठी करे डिग्री वठो, डिग्री ज़रूरु वठो, तव्हांखे एकेडमिक्स ख़बर हूंदी, तव्हांखे थ्योरी ख़बर हूंदी, तव्हां प्रैक्टिकल हिते अची कंदो। ऐं डिग्रीज़ अॼुकल्ह इंटरनेशनल जिते बि तव्हां दुनिया में ॿाहिरि मुल्कनि वेंदो तव्हांखे डिग्री ज़रूरु घुरा कंदा। तव्हां कहिड़ी फील्ड में कहिड़ी डिग्री कई आहे, केतिरो पढ़ियो आहे, केतिरी नॉलेज आहे, केतिरी उहो जेकी नॉलेज हूंदी तव्हांखे वधीक ख़बर हूंदी शइ। ऐं इन ते को बि शक न आहे, असांजा खोड़ सारा आर्टिस्ट आहिनि जेके तमामु सुठा नौजवान आहिनि। प्रिफेयर मां सपोर्ट कंदो आहियां, लाइक कंदो आहियां ऐं प्राउड कंदो आहियां। मां सिमूरा जेको मुसविर आहे, ॾाढो पढ़ियलु लिखियलु छोकिरो आहे, ॾाढो सुठो नौजवान आहे, ॾाढो पॉज़िटिव वाइब वारो छोकिरो आहे, ॾाढो सुठो नौजवान सुठो कमु पियो करे। सो हुनखे शयुनि जी ख़बर आहे, पंहिंजे दम ते करे पियो। सो अहिड़नि आर्टिस्टनि खे, या बिलाल आहे सुठो कमु कंदो आहे, जिब्रान वारा आहिनि सुठो कमु पिया कनि, मीमर्स जेके रोस्टर अमजद आहे उहे नंढी मोबाइल ते वेही पाण एडिट कनि, वरी उहो सिस्टम ते एडिट कनि। इन्हनि सभिनी दोस्तनि खे नौजवान जेके टैलेंटेड छोकिरा आहिनि उन्हनि खे सपोर्ट कयो। मक्सी छोकिरो ॾे पर मां प्रॉमिस कयो हुनखे ज़रूरु घुराईंदुसि, अॻिते पोइ ॿिया खोड़ सारा नौजवान आहिनि जेके कमु कनि पिया, उन्हनि खे बि सपोर्ट करणु घुरिजे, उन्हनि खे बि घुराइणु घुरिजे। ऐं दिल्ली तौर ते सच ॿुधायां, जेके नौजवान टिकटॉकर्स हुजनि या जेके बि मां कोशिशि कंदो आहियां सभिनी दोस्तनि जी हेल्प आउट कजे, उन्हनि खे गाइड कजे। ऐं सुठा छोकिरा नौजवान, मूंखे मौज़म मिलियो हैदराबाद, ॾाढो इज़ अ गुड गाए। ज़ैन आयो हुयो, सुठो DOP, सुठो व्लॉगर आहे, उहो आयो, हुन सां थोरी कचहरी थी। ऐं ॿिया खोड़ सारा दोस्त आहिनि जेके सुठो कमु कनि पिया। ऐं मां शायदि अञा हिन शइ में शायदि जेको मुंहिंजे वस में आहे, अलाह कंदो तव्हां दुआ कजो मूंखे वधीक वस में हुजे, त आउं कोशिशि कंदो आहियां सभिनी दोस्तनि खे अकोमोडेट कयां, एडजस्ट कयां, उन्हनि खे चांस कयां, उन्हनि जे लाइ को न को कमु करे सघां। ॿी वरी ॻाल्हि हमेशह तव्हांखे ज़रूरु कंदा जेके तव्हांजा पंहिंजा आर्टिस्ट आहिनि, जेके तव्हांजा पंहिंजा आहिनि, जेके KTN ते कच्छ ते कमु कनि था, जेके सुठा डायरेक्टर आहिनि, नओं कमु पिया कनि, उन्हनि सभिनी नओं एक्टिंग कनि पिया, उन्हनि सभिनी खे इनकरेज कयो, उन्हनि खे ओन कयो, उन्हनि खे सपोर्ट कयो, उन्हनि खे ॿुधायोसि हे कमु हीअं थी सघे थो, बहितर थी सघे थो, असां वञी करे इंटरनेशनल लेवल ते वञी असां कॉम्पीट करे सघूं था। सो इहा जेका असां वटि एप्रिसिएशन इलाही घटि आहे। हमेशह असां डिस्करेज कंदा आहियूं, हमेशह तनक़ीद कंदा आहियूं, हमेशह अॻिले माण्हू खे असां डिसाइड कंदा आहियूं त न यू आर नॉट डूइंग वेल, नो दिस इज़ नॉट अ वे, यू हैव टू डू ऑन दिस वे। एक्चुअली असां वटि प्रॉब्लम हिकिड़ो ॿियो आहे त असां पंहिंजे कम खां वधीक ॿिए कम जी वधीक नॉलेज हूंदी आहे, ऐं ॿिए जो कमु वधीक असां बहितर करणु चाहींदा आहियूं। जेकॾहिं असां पंहिंजो कमु पंहिंजो तरीक़े सां कयूं, बहितर कयूं, शायदि असांखे माण्हू फॉलो कंदा, असांखे उन्हनि खे ॿुधाइण जी ज़रूरत न पवंदी। हमेशह हर को माण्हू जेकॾहिं पंहिंजो कमु पाण करे त दैट्स अ बेटर आइडिया। सो वेल वी हैव लॉट ऑफ मैसेजेस, थैंक गाइस। मां इलाही सीरियस न थियां भई फन वारो गायां। को अॼु अक्सा हली, अक्सा सां सुठी कचहरी थी, जेका बि थी थोरी घणी कचहरी सुठी थी। जुनेद ब्रो कैसे हो? बिल्कुल ठीक ठाक। मुमताज़ अली कीरो साहब थैंक यू सो मच। रिजवान अमन वसान साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हानिया थैंक यू सो मच। रियल है ओके थैंक यू सो मच। आई ओके थैंक यू सो मच। खलील अमंद, गुलाम मुस्तफ़ा, रिंद दरगाह बिल्कुल थैंक यू सो मच। आशिक अली मैसेज किया दरगाह हूत फ़कीर रिंद से प्रोग्राम VIP है। मज़र भाई कैसे हो? मां बिल्कुल ठीक है, तव्हां ॿुधायो ठीकु आहियो, ख़ुशि आहियो, तबियत ठीकु आहे तव्हांजी? उम्मीद त सभु सेट हूंदो, ठीकु हूंदो, ख़ुशि हूंदो, मज़े में हूंदो। रिज़वान तव्हांजा मैसेज। नज़ीर निमाणो नज़ीर अहमद भुट्टो साहब मैसेज किया आई एम नज़ीर अहमद भुट्टो फ्राम डहर की कैसे हो? सलाम वफ़ा चांडियो, साबिर अली शाहानी, फरमान अली भुट्टो, गुलाम यासीन भुट्टो थैंक यू सो मच। साईं लाशारी साहब मैसेज किया हाय भाई मज़र तव्हांजो प्रोग्राम तमामु सुठो लॻे पियो। असल लाशारी फ्राम खैरपुर। इसहाक अहमद मैसेज किया अस्सलाम वालेकुम अदा मेहमा थैंक यू सो मच। सजाद यूसुफ अमानत मुगल थैंक यू सो मच। गुरम फातमा अस्सलाम वालेकुम सर जी, काफ़ी दिन बाद आपका शो देख रही हूँ, बहुत इंजॉय कर रही हूँ, नाइस थैंक यू सो मच। इस्लाम भट्टी साहब मैसेज किया असांखे। उस्ताद बुखारी जो शेयर किया। इमरान अली महसर साहब मोकिलियो आहे त को कणिक जो दाणो हो या नंढड़ो हिंदाणो हो या अंब पको हो, हवा जे हथनि उलरी, आदम जे चंबन में चिंबड़ी, आदम जे चप्पन में चिंबड़ी, जन्नत में रखियो। ओके थैंक यू सो मच। कैसे हो? बहुत ठीक ठाक। अदा कैसे हो? इस्लाम भट्टी फ्राम जुड्डो खां कैसे हो भाई? आज बहुत अच्छे लग रहे हो, थैंक यू सो मच।
Noman Saab, thank you so much. Akash Korai Saab, Assalamu alaikum. Walaikum Mazhar Sithar, I like you and like your show. Many efforts to reach this stage. My best wishes are always with you. But I ask you one question, why you do not project Urdu channels for the drama? Akash Korai, social worker. आकाश जवाब देना दो। कामरेड छोकरी, अस्सलाम वालेकुम मजहर भाई, कैसे हो आप? आपका शो बहुत अच्छा है, बहुत शौक से देखती हूँ, थैंक यू सो मच। दुरैद ईशा सिंधु जो मुखलिस एक शेर मोकला था रीड थे, वो लगा आई एम ओके विद दैट, आई एम प्राउड टू बी सिंधी एंड प्राउड टू बी पार्ट ऑफ KTN TV एंड मूंखे यकीन आहे त मां कोई न कोई ज़िंदगी में ज़रूरु करे वेंदुसि ऐं ज़रूरु कंदुसि, ज़रूरु थकियो आहियां, हारियो न आहियां ऐं कंदुसि ज़रूरु अदा। इहा मुंहिंजो ड्रीम एंड गोल्स इन लाइफ में, थकियो हूंदुसि पर हारियो न आहियां ऐं खटंदुसि ज़रूरु इंशाल्लाह। सो छा अच्छा, तो ज़िंदगीअ में तव्हांजी जेका मोहबत आहे न, जेका तव्हां मूंसां कंदा आहियो, मां हुन लाइ सच पुछो मूंखे जेके कॉमेंट्स दोस्त कंदा आहिनि सोशल मीडिया ते, ऐं कोशिशि कंदो हुनखे रिप्लाई बि कंदो आहियां, इहो त मुंहिंजी मोहबत काफ़ी आहे। ऐं ज़िंदगीअ में कुझु न कुझु ज़रूरु करे वेंदुसि। ऐं ॾाढी मोहबत कंदो आहियां पंहिंजे माण्हुनि सां, ॾाढी मोहबत कंदो आहियां पंहिंजी धरती सां, ॾाढी मोहबत कंदो आहियां पंहिंजे कल्चर सां, पंहिंजी ॾाढी मोहबत आहे पंहिंजे तल सां, ॾाढी मोहबत आहे मूंखे पंहिंजे कल्चर सां, असांजा जेके कस्टम्स आहिनि ट्रेडिशन, ॾाढी मोहबत आहे मूंखे उन्हनि सां। ऐं हिकिड़ो गानो ज़रूरु हिकिड़ो ॻाईंदुसि जेको आहे न, मां ॾाढो उन्हनि दोस्तनि खे जेके दोस्त शायदि ॾिसी रहिया आहिनि, शायदि उनखे अंडरस्टैंड कनि। हिकिड़ो आहे न, वठी हर हर जनम वरबो, वठी हर हर जनम वरबो, मिठा महराण में मिलबो, ख़तम हूंदा हथी वेंदा, ख़तम हूंदा हथी वेंदा, चिटीअ चांड्राण में मिलबो, वठी हर हर जनम वरबो, मिठा महराण में मिलबो। सो हमेशा इहा मोहबत हुजे, इहा हुजे। सो मां वंस अगेन शो जे वाइंड अप में इहो ई चवंदो आहियां, यार ज़िंदगी में आया हो न, कुझु न कुझु ज़रूरु करे वञो, कुझु न कुझु पंहिंजे माण्हुनि लाइ ज़रूरु करे वञो, पंहिंजे दोस्तनि खे, मिटनि माइटनि अज़ीज़नि खे एजुकेशन ते प्रमोट कयो, एजुकेशन खे वधीक प्रमोट कयो, ॿार स्कूल मोकिलियो, न्याणियूं स्कूल मोकिलियो, महिरबानी करे मोकिलियो। असांजा 99% मसला तॾहिं हल थींदा जॾहिं असां एजुकेशन खे प्रमोट कंदासीं। मुंहिंजी पंहिंजे हिसाब में जेतिरी मुंहिंजी हैसियत आहे, जेतिरो मुंहिंजो कद बुत आहे, जेतिरो आउं कुझु करे सघां थो ऐं कंदो आहियां, त सभिनी खे रिक्वेस्ट कंदो आहियां त पंहिंजे आर्टिस्टनि खे सपोर्ट कयो, उन्हनि खे प्रमोट कयो। वरी इंशाल्लाह अॻिले हफ़्ते कंहिं गेस्ट सां मिलंदासीं, कचहरी कंदा, तेसिताईं पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखो। टिल देन टेक केयर, बाय बाय, अल्लाह हाफ़िज़।